सारे टोह आई, बेरा ना कित पड़ा पावैगा। मन्नै तो किते ना। हे भगवान, देख किसका बारणा आगे पड़्या सै, इसनै जमा ए शर्म कोनी आंदी। सुणै के? खड़ा हो ले ना, उरै के करण लाग रह्या है? कौन है तू? मैं कौन सूं? तेरी घर आली सूं मैं, भूल गया के? कौन घर आली? इसनै छोड़ दे पहले तो। हैं? मैं न्यू कहूँ, देख गाम के बिचाळे बैठा है तू, शर्म कोनी आंदी के? लोग गाल बकण लाग रहे हैं तन्नै। इतनी किसकी हिम्मत होगी जो मन्नै गाल देगा? फूक दूं सारे गाम नै, उधर राजी हो रही हो। गाम तो बेरा कोनी तेरे पै बळैगा के नहीं, फेर तू अपणे घर कै आग लगाण लाग रह्या सै। तड़के के 8 बज रहे सै, खड़ा हो ले। सवेरे पहले भी कोई पिया करै के? Our new तो देख ले किसका बारणा आगे पड़्या है। जै ये लिकड़े है ना घर आले तो तेरा वो हाल करेंगे, खां नै कुत्ता खीर, तेरे समझ में नहीं आवेगी। घणा ज्ञान ना देवे, बताऊं सूं तन्नै, कदे बणदी हो, या बोतल ही मारूंगा। अच्छा। या बोतल कोन मारूं, या तो अमृत सै अमृत। हाँ, सारा गंगा जल इसमें तो भरया पड़्या सै। मैं न्यू कहूँ, खड़े हो ले, छोड़ दे इसनै। इसका हाथ नहीं मेरे पे ज्यादा। कोन खड़ा होए के? कोन हूँ। बुलाऊं बाबू नै? बुला ले, मैं डरूं किसे तै? डरदा तो कोई नहीं। हाँ, हाँ, डरदा तो कोई नहीं किसे तै। इब तो शेर पाक रह्या है जमा। चुप हो जा, नहीं दिखै ना 10 नंबर की चप्पल, माथा में मारूंगा, लोग तमाशे देखेंगे। लोगां नै तमाशा तो तू न्यू भी दिखाण लाग रह्या है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, चाल अपणे घर नै। ना, हाथ जोड़न की कोई जरूरत कोनी। तो पैर पकड़ूं के? ना, मैं क्यों पैर पकड़ाऊंगा? मेरा एक काम कर दिए। बोल। मन्नै एक बोतल के और रुपये दे दिए, फिर पक्का चाल पड़ूंगा। हाँ, दे दूंगी घर नै जाए पाछै, मेरी अलमारी में धरे रुपये तो। अरे ना, घर नै जांदे ही पकड़ा दूंगी। चलो, इब घर नै चलो। पक्का दे देगी ना? हाँ, पक्का दे दूंगी। चल, चल, खड़ा होइए। आज मेरे खसम जैसा तो किसे का खसम ही कोनी। चल, स्याणा आदमी, चल। न्यू ना लोगां के बारणा आगे कोन जाके पड़्या करै, पीणी तो अपणे घर में बैठ के पी ले। काम भी खुद नै देखणा पड़ै है। अरे, एक देख ले, वो बूढ़ा माणस तड़के ही पहला खेत में जा रह्या सै। अर यो गाभरू छोरा रह्या, उसका बेरा ही नहीं है कित जा रह्या है, कित नहीं। सवेरे पहला मुंह उठा के निकल जा है घर तै बाहर। अर आवैगा तो मूत पिया होगा, बेरा सै मन्नै इस बात का तो। न्यू सोच्या था, औलाद बराबर की हो जाएगी, किमे माँ बाप नै सुख हो जाएगा, पर ना, सारे सपने खत्म कर दिए। बेरा कोन्या किसा। ढंग तै चाल ले ना। चाल। माए। कित पाया यो? ए माँ, वो काका बलबीर कोन के बामड़िया के, उनका बारणा आगे बैठा पीण लाग रहा था, उड़ै तै ल्याई सूं उठा के नै। है रे, थोड़ी बहुत शर्म कर ले। ए, के करै है? न, के करै है? कोई ढंग का ही काम करते होंगे। पीसे ला, तन्नै के बात कही थी, वा बात पूरी कर। तुझे पीसे, पीसे ल्या, तन्नै शर्म आणी चाहिए। तेरा बाबू गया है सवेरे पहला खेत में, न्यू सोच्या था तन्नै ब्याह दिया, हाँ, सुख हो जाएगा हमनै, अर किमे सुधर जाएगा, पर ना, इस बिगानी जाई की और सुणनी पड़ै हमनै। या भी तो मन्नै सुणाई जा। तू काम इसे करै है। तम सोर ना हो, मन्नै पसंद कोनी, तमनै बेरा है। चुप। तो तन्नै पसंद के है, न्यू बता दे। मन्नै या बोतल पसंद है, एक बोतल ल्याके दे। जमा ल्याके दूं, मैं तो या और छुटवाऊंगी तेरी। छोड़ इसनै। छुटवा। छोड़ दे। ए, आपसे नहीं रहोगी, छोड़ दे। माँ, पहले तो पिया पिया करता, इब तो हाथ और ठाण लग गया, के करूं इब इसका मैं? ए बेटा, के करूं, मैं तो खुद परेशान हो रही सूं। सारा किमे इसे खातर तो यही हो रही है, कोई माँ की, बाप की, किसे ढाल की कोई चिंता कोनी है इसनै। तो चिंता तो हम करण लाग रहे, मन्नै के जरूरत है? तो हम भी करे रखेंगे के लगे? करे जाओ। बराबर का हो रहा है, ब्याह ठा दिया, कल नै बालकां चिलकां हो जाएगा, उनका भी हम ही करेंगे। तम जीवो सो इब, मन्नै के टेंशन सै? हाँ, चिंता तो कोई नहीं माँ इसनै, इतनी चिंता होती तो पीवै ही कोनी रे। ए, पड़्या रहण दे इसनै, उतरेगी ना जिब बात करांगे, इब तो सारी ऊपर के जा सै इसके। आजा। इसकी दारू उतर जाएगी जद के सुन लेगा, जद भी आपां नै सुणा के चलता बणेगा। रुपये दे, और ल्याऊं सूं रुपये, सो जा, काम ना करे। एटीएम लाग रहा, छापां सा उड़ै। घर के काम भी होवैं हैं, तेरे ये गेल कोनी हांडणा। मिस्त्री, कै दिन में हो जाए सारा काम कंप्लीट यो? 10-15 दिन लग गए भाई। 10-15 दिन? थोड़ा जल्दी करते ना इसनै, 10-15 दिन तो कई दिहाड़ी लाग जाए तो ये। जल्दी तो कोना होवे। यो तो अपना काम करता रहूगा, मन्नै आप तै किमे बात करनी थी, भीतर चलो। के बात करनी थी? और ऊंची फुड़वानी है क्या? टाइल ऊंची लगवानी है? अरे देवता, और एक में बात करनी सै, अरे नहीं, भीतर चल। अच्छा, ठीक सै मिस्त्री साहब, बनवा दी तेरी खातर। अक नींबू पानी पीऊंगा? नहीं, चाय है। चाय? ले है तू। चाय बना दे, बूढ़ा आदमी है, कई बार लग गया ना। अब के बेरा ने के बात बताओ, उड़े बता दे आप। मन्ने भी किमे जरूरी बात करनी होगी, जरूरी है, उसके आगे सारी पोऊंगी मैं ओड़े। वो काका संते के वहाँ दादी नहीं है? हाँ। वहाँ मिली थी। के कह थी काकी? काकी नू कह थी, मंजू के सासरे अपने छोरे का रिश्ता करया से। या तो अच्छी बात से, रिश्ता करया तो मिली जुली रिश्तेदारी है। फिर काकी किमे तसल्ली करे थी के मानसा बारा में? तू मतना किमे कह दिए, कदे भांजी मार के अगले रिश्ता में। मैं क्यों भांजी मारूंगी? उनने ना बता दी, अपनी मंजू राजी खुशी कोन्या, उसका बटेऊ नरी दारू पीवे से। हैं? क्यों बकवास कर रही है? वो तो बेचारा बीड़ी ती भी ना पीता। काकी ने किसी बात करा दूं, काकी ने छाती ठोक के कही से। अरे वा चुगलखोर लुगाई से। काकी तो कितना चुगलखोर। अरे एक बात बता, वा के अपना बुरा चाहेगी जो इसी बात कहेगी? आज तक पहला ना कही उसने। खूब दाऊ तसल्ली करके और बिचौला जिब करवा था रिश्ता। बिचौला ही तो लगोगा बात ने, बिचौले ने ये साची ना बताई। अरे काकी क्यों झूठ बोलेगी? आपा ने के छोरी का रिश्ता करना पड़े, आपा ने तो कर करा लिया। जब छोरी का रिश्ता करना हो तो बीच में बोलती भी अच्छी लगे, भी भांजी मारे से। ना, बात तो ठीक से तेरी, बाकी मेरा तो पेटा भरता कोन्या। वो तो फूल सा छोरा, बाछड़ी वर्गा, थोड़ी सी उम्र का है, कड़े नशे पत्यां बड़े था वो। देख, मैं तो नू कहूँ सूं स्याणा, घणे दिन हो गए आपा ने मंजू ते मिले, एक बार जा ल्यावें, मेरा भी जी हलवा सा हो जाएगा उसने देख कर। ना मेरा भी काकी ने बताई ना, जब तै टेंशन हो रही है, अब छोरी नू दुखी से बड़े। देख, या तो बात तेरी स्याणी है, मिल तो आवांगे आपां, कई दिन हो जाए, ठीक, कोई बात कोनी, मिस्त्री का काम समझा दूँ मैं, हैं? अच्छा। हाँ, इन कह दूँ, 2 दिन में आवांगे, चल पड़ांगे आपां, हैं? ठीक से, तो कह दे। चलो, शुक्र से मान तो गया चालने खातर, और जे नाट जा फिर के करूँ? और लिया ना पाणी घूंट? ले आई, ले। गर्मी ने तो चाला पाड़ रखा है। गर्मी की तो बुझो ही ना, पसीना सूखदा ही कोन्या, चाहे पंखा आगे बैठो, चाहे कूलर आगे। मैं तो सोचू था, 12 बजे तक मारूंगा जोटा खोदी का, और फिर चलूंगा घर। मन्ने के बेरा था, 10 बजे तपण लाग जाएगा सूरज। बस, इब तो तमने बेरा ही है, जेठ उतरया से, साढ़ लाग गया, यो एक महीना तो नू ही रहेगा इब। कितनी की रहेगी खोदी? 1.5 किल्ला और पड़्या है, बता, 3-4 दिन लागेंगे। तो नू करूंगी, सांझ का मैं चाल पड़ूंगी गेली। ये छोरा का भरोसा तो लिया सारा किमे। छोरा ने तो सारी उम्मीदां पाणी फेर राख्या से, हैं? ओडड़ बालक दगड़ दगड़ कमाओ लोगां के। देख मनसुख का छोरा, दोनों भाई तड़के 4 बजे जा रहे खेत में खोदी करण कपास में, अर एक म्हारला है, 4 बजे ठेके पे जा रहे हैं। फिर के करूं तो, बथेरा समझावां हां, पर किमे समझ तो कोनी आंदी। सही कहा है तू भाई, जिनकी औलाद सुपात्र से ना, वह माँ बाप भी सुखी हैं, और जिनकी कुपात्र से, वह दुखी होंदे हांडे बेचारे। मैं तो नू कहूँ थी, ये घणे आजकल वे के क्या करे नशा मुक्ति आले, वे घणे चाल रहे हैं, उड़ै छोड़ आओ ना इसने। अच्छा, एक तो ऊपर तो काम ना करता, अर एक उड़ै और लुटता फिरूं। तो पैसे तो उरे भी लागण लाग रहे से, हर सवेरे निकल जा है, पीवा है मुंह दियो, गालां में पड़ता हांडा है। नू बताओ, या नई नई बहू से, इसने टोंदी अच्छी लगेगी? आज तमने बेरा है, तड़के ही 8 बजे वो बलवीर के बाहर नागत उठा के ले आई से इसने। चाले पाड़ दी इस टिंगर ने भी, हैं? और फिर इस बहू ने क्यों खिंदाव थी तू? तने न्यू बेरा, या याणी स्याणी बहू, इसने बता तू टोण खातर गाल में क्या खातर खिंदाव थी? आपन आ जांदा, कित्तम और ना चुगते इसने। बेरा था मने, बात का बेरा लाग दे तमने, दोष मेरा काटोगे, मने कितना ना खंदाई या, पर इस बहू का भी तो जी जला से, इसका जी कोना लागता, या नू सोचे बेरा कोनी कित पड़या पाओगा, अपने आप ते चली गई। ऊपर ते या गर्मी पड़न लाग रही, ये छोरे तो सुधरन दी कोन्या, कड़ा घाम से, कड़ा छाया है, नू ही पड़या रह है। हर एक बात बताऊं स्याणा, जे इसके ससुराड़िया ने बेरा लाग गया कि यो इसे काम करन लाग रहा है, वे के अपनी बेटी ने छोड़ेंगे? या तो भला घर की से। मैं तने कहूँ हूँ, बिचौले ने जिद्द गलती कर दी, आगला तो बतानी थी, हैं? इसमें अपना तो कोई खोट कोन्या, अपन तो कोई बात ना लकोई थी। अरे मन्ने कही थी उसते, मखा बता दे, काल बेरा लागेगा ना, घणा दुख होगा। अरे बिना माँ बाप की छोरी, हम तो नहीं सोचा था इस बहू ने माँ बाप का प्यार हम देंगे, हैं? और हंसी खुशी रवांगे, टिंगर जागा सुधर, पर यो सुधरण का नाम में कोन लेंदा, इसने तो इज्जत बेइज्जती तक को मतलब है कोन्या। माँ बाप के प्यार में तो कोई कमी कोन छोड़ रखी अपन ने, पर नू कह्या करे है, जिसका धणिया किमे काम का ना हो, वा लुगाई के सुखी रह्या करे है, चाहे उसने सासरे में माँ बाप मिल जाओ, चाहे कोई मिल जाओ, धणी तो धणी होया करे है। धणी का प्यार ही ना मिले तो वा लुगाई कुकर रहेगी? कमरे में कुआड़ बंद करते हो, ठीक है? और मैं करूंगा नशा मुक्ति आला ते बात, जब बूझूंगा गाम में किसी ने, और फिर छोड़ा किसने, और के करूं, या और बोबा भरूंगा, देखी जागी जो होगा मेरा। देख लियो, जे के बेरा उड़ै छोड़ण तै ये नशे छूट ए जावैं इसके, सुधर जे, तो बुढ़ापे में अपणा भी सहारा हो जाएगा। हाँ, हो जाएगा सहारा, सहारे की आस छोड़ दे। आपणे कर्म में तो दुख लिख दिया, इब जिंदगी भर है ना, दुखी होए रहांगे। या बहू का सहारा तो बेशक सुख का सांस आ जियो, ना बेटे तै तो उम्मीद ली छूट। तो जे नू रह गई तो या बहू के डटेगी उरै? इब तो अपणा कानी बोलण लाग रही सै। जिस दिन या बहू पाठ आ जाएगी ना, उस दिन जमा इज्जत का बट्टा लाग जाएगा। तुम कित चाल पड़े हो? रोटी घाल के ल्याऊं सूं, रोटी तो खा लियो। जा ल्या, फिर देख, दो घड़ी आराम करूंगा, फिर जाऊंगा। ठीक सै, ले आओ। नोहरे में भैंस भूंसा बांधे थी के? हाँ, सारा काम करके आई सूं। देख, उन्नै एक बार दोपहर में पाणी और प्या के आया करो, इतनी गर्मी हो, बेचारी तसाई मर जा। अच्छी बात करण लाग रहे हो, थारे कहे बगैर के मन्नै दिखदा कोनी? अरे ल्या, रोटी घाल ल्या दे। अरे उन्नै खोल के जोहड़ में ले जाना, दोपहर लोट आऊंगी, उड़ै ए कर लूंगा बड़े नीचे आराम, पूरा के न्यारा होगा। कितना बखत तो उठ के काम कर लो जी, वार तो फिर भी हो जा। मंजू, भाभी, ठीक सै तू? राम राम भाभी। राम राम। राम राम भाई। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई, थामे? ठीक है। बस जी करा था म्हारा। अच्छा, जी करा था तो बढ़िया है, फिर फोन फान भी कोनी करी, एकदम सरप्राइज दे दिया मैं थी तो। सरप्राइज तो देणा देते हैं, जब तो आए हम। चल ठीक सै, गर्मी में आए हो, बैठ जाओ, आ जाओ, पाछै बतलावांगे, नू तो आपणी बात पूरी कोनी होवेंगी। आ जा रे भाई, गर्मी देख ना राम नै कितनी कर राखी है, माए चाले हो रे भाई गर्मी के तो। मंजू, ठीक सै ना तू? हाँ भाभी, मैं तो ठीक सूं, थामे बताओ। हम भी ठीक सां। अच्छा, वा काकी के बुखार हो रही थी, वा ठीक सै के? मैं तो फोन ए कोनी करण पाई, सच्ची में काम इतना हो जा भाभी, पूछे ना। या बात तो सै, और बड़े घर में हंसी खेल से काम करणा। हाय। ये तो आदत हो रही है। वे तो भाई काम पे जा रहे हैं, सवेरे पहले चल गए थे। बेबे, तन्नै किमे दिक्कत परेशानी तो नहीं? ना ना भाई, किसी बात करै है? तेरी बेबे, हाँ, कति राजी हूँ भाई मैं तो। तू बता, काम कुम ठीक चल रहा है? काम तो ठीक चल रहा है। फिर क्यों परेशान सा हो रहा है? इस तेरी भाभी का बहम हो रहा था। क्या हो गया भाभी? सपना सपना देख लिया? राम राम बेटा। आ जा मौसी, बैठ जा। राम राम मौसी। राम राम बेटा। खुश रहो। लो डाओ एकदम तै। पूरे लेके बैठ गई, किमे चाह पाणी की पूछी सै के नहीं? मैं बना के ल्याऊं माँ, मैं तो बातां में लागी थी भाई। बस इब्बे आए सां हम। अच्छा। हाँ। पर न्यू सै ना, भाई भाभी ने देख लिया ना, तो छोरी का तो ठिकाणा ही कोनी है। वो तो हम बैठ गई होगी, मन्नै बेरा सै। और पाणी भी कोनी प्याया मन्नै तो, मैं ल्याऊं माँ, नींबू पाणी बणा ले, आ जा भाभी भीतर। तेरे भाभी नै भीतर ले जा, बैठ के बतला लियो। अर तेरे भाई खातर पहला किमे चाह पाणी बणा दे। ठीक सै माँ, नींबू पाणी बणा के। हाँ, जा बेटा, भीतर बैठ के बतला लियो। और बेटा, तम बताओ, काम धंधा सारा ठीक चल रहा है? हाँ, जमा ठीक सै मौसी, दया परमात्मा की, हो रहा गुजारा। थम सुनाओ। बस बेटा, घर का सै अर खेत का है, इसे में रही जावां सारी हाण। अर इसके मंजू के आया पाछे गंगा नहाए वर्गी हो रही हूँ, किमे करण ए कोन्या देती। जे खेत का करके आऊं सूं ना, तो आगे काम करे तैयार मिले है। या तो अच्छी बात सै मौसी, घरां कां कां ना रह, रोला ना माचे। अच्छी बात तो जिब सै ना, जिब तमने अच्छे संस्कार दे राखे हैं, नहीं तो देखूं सूं, अड़ै पड़ोस में आ री सै एक बहू, न्यू उंगलियां पर नचावै सै। मैं तो जो उन्नै देख ल्यूं ना, तो कदे कदे बैठ के सोच्या करूं हूँ, भगवान नै या तो सुथरी सुण राखी है, जिसे हम थे, उसे हमारी बहू आ गई। मौसी, हमने तो संस्कार दे राखे जो दे राखे हैं, बाकी सासू ससुरा के भी हाथ में होवे है। हाँ बेटा, या बात है ना, तन्नै 100 की 100 कही सै। जे सासू ससुरे माँ बाप बण जाए, तो बहू तो अपणे आप बेटी बण के रह लेगी। अर म्हारे वा ही बेटी आ रही सै। और तो ठीक सै मौसी सारी बात है। ना तो मेरा मौसा दिख्या और ना अमित दिख्या, कित जा रहे हैं? बेटा, तेरा मौसा तो जा रहा है, पड़ोस में एक छोरी की तबीयत खराब होगी, घर ना उनका कोई था कोन्या, सारे बाहर जा रहे सै, कोई अपणे ड्यूटियां पर, कोई काम धंधा बेरा नै, तो न्यू बोले घर नै कोई कोन्या, तेरा मौसा चल्या गया दवाई दिवाने। हाँ। अर अमित खेत कानी जा रहा है, तन्नै बेरा है, खेत में काम नहीं करांगे तो कुकर पार पड़ेगी, ऊपर तो पाणी का वार हो सै काल नै, तो वे के क्या करा, खाल खुल सुहारण जा रहा है। काम तो न्यू है मौसी जरूरी है करणा, काम नै गुजारा होवै है। बाकी किसकी छोरी नै जा रहा है दवाई दिवाने? ये पड़ोस में ही रही अपणे। हाँ, अच्छा। गर्मी इतनी पड़ै मौसी। ये देख, मैं भी आज कमरा पसीना नै चूस लिया है। मैं भी अच्छी बावली सूं बता, उरे लेके बैठ गई। भीतर कमरे में बैठ जांदे, पंखा चल रहा है इसका, तो यो सेल सुल बळ गया और घाल्या कोनी। मौसी, लाइट कोनी भीतर, देख लिया मंजू नै चला के, लाइट जा रही सै, कड़ै लाइट आवै है गामां में। बेटा, तै भी अच्छी बावली बात करै सै, लाइट तो कोन्या मानूं सूं, पर इन्वर्टर धर राख्या है। आए भाभी, तुम्हें दिक्कत सै के? नींबू पाणी भी थोड़ा सा पिया था हमने, ठंडा मंगवा दूं कहो तो? ना ना, क्यां की जरूरत कोन्या, क्या करे छोरी ये करना ना, पाणी भी ना पिया करे। ओ भाभी, तू भी कौन सा जमाना में जीण लाग रही है? वे टाइम जा लिए, इब सदी देख कौन सी चल रही है। हाय, मेरी सासू भी ये प्रण पुगाया करती, जीजी मैं भी पुगाऊंगी, मन्ने ना रोके। हाय भाभी, तू के माने किसे की, जो मेरी मानेगी? तू तो अपने प्रण पूरे निभावेगी। हाय, सासू ने भी निभाए, मैं भी निभा लूं, जब तक मेरे तै निभेंगे। ठीक सै भाभी, न्यू कहा करें हैं, बड्डे बुड्ढे जो सिखा के जावें ना, उन पर चालना भी चाहिए, वे पूरे करने भी चाहिए। या बात तो फिर आजकल आली आप कोनी निभदे, न्यारे आडा रास्ता चल लेंगी। वे चालती होंगी। देख, मेरी माँ तो इसी शिक्षा मन्ने देती कोन्या। ठीक सै, अच्छी ए देवे है, भुंडी तो देती कोनी। सच्ची है, मौसी ठीक सै के बे? हाँ, ठीक सै। आण की कहो थी रे एक बार, न्यू कहो थी हवन हवन करवाओगे जद आवांगे। आण की तो कहवे थी, ब्याह के सारे गीत साचे होया करे। या बात भी ठीक कहे है ना, फिर हवन करवावांगे ना, जब तो बुला ए लेंगे, बूढ़ी लुगाई हांड जाएगी, बेटी का घर देख जाएगी। या तो सही, वो तोड़ा फोड़ी चाल री सै, इबे भी वो 15 दिन का नाम लेवे सै कि वे तो 15 दिन और लागेंगे। म्हारे तने दिहाड़ी चाहिए तो ऊं दे ले, तू ही घर में भी क्यों तोड़ फोड़ कर रहा भूंडी तरियां। अर मैं शुरू में मेरे भाई ने न्यू कहूँ थी, भाई इसने ठेका में दे दिए, बोला ना बेबे, 2-4 दिन का काम सै, ले इब करवा ले, 2-4 दिन का काम, महीना डेढ़ महीना तो हो गया होगा। 15 दिन तो और बतावे सै बे। डेढ़ महीना तो हो गया, 15 दिन और बतावे तो ये तो 2 महीना के करीब गया बता। हाँ, ठेका ने दे दे ना, यो काम 10 दिन का और। ये बात तो तू ठीक कहवे सै। अर मैं न्यू कहूँ थी, तने बटेऊ ठीक ठाक तो रखे सै ने? हाँ भाभी, जमा कति राजी हूँ मैं तो, देख ले तेरे आगे ही सूं। या बात तो ठीक सै। के हो गया? पर मेरे काकी की बात समझ में ना आई। कौन सी काकी? वो अपने पड़ोस में काकी नहीं सै के? वो काकी चंद्रो? हाँ। हाँ, हाँ, हाँ। वा न्यू कहवे थी, मन्ने अपने छोरे का रिश्ता करया सै आड़े थारे सासरे में। हाँ, हाँ, आए थे मेरे धोरे भी। तो वे बतावे थे न्यू बोले, भाई वो तो घणी दारू पीवे सै, गाल में पड़या रह सै। ना, ना भाभी, वो तो दूसरी गली में है, मेरे देवर है एक, और उसने जमा बिरान माटी कर राखी, आपके घर क्या है, पिए पड़या रहे, न्यू कोनी बेरा ने पिए पाछा किसका घर में बड़ जाए है। हे भगवान। हाँ, थारा बटेऊ तो जमा ठीक ठाक सै, हाथा पर राखे जमा। अच्छा ही, मेरे तो ना फिर टेंशन होगी, फिर मैंने तो पागल भाभी, फोन करके पूछ लेंदी मन्ने उसे टाइम है। ना, एक फोन पे बात होवे, देखे, एक मिले भी घणे दिन हो गए थे। हाँ, मैं तो के फोन पे बात करेगी तू, जाके अपने सुथरी तरियां मिल ते लेवांगे, बतला लेवांगे बैठ के। देख, एक तो न्यू बतलावां और एक फोन पे बतलावां, दिन रात का फर्क सै। मैं भी कहूँ थी मेरी सासू ने कि मैं जा आऊँ घर ने 10-15 दिन, नाटगी, बोले ना मेरे पैरां में दर्द रहे, सिर में भी दर्द रहे मेरी सासू के। बेरा ना आड़ै सी के बताओ थी, सर्वाइकल हो रहा है। अच्छा। और बुड्ढी का बतेरी टेंशन हो रही है। फिर मैं सोची, रहण दे, काम तो बना कोनगा, फिर ये बाबू बेटा दुखी होंगे। जा तो कोनी आन पाई भाभी मैं। कोई ना, जब ठीक हो जाए, जब आ जाइए। हाँ, के तेरे खातर तने कोई रोके सै? ना, ना, मैं तो कोई सा पीहर सब ना मिले, जो सामान ना मिल रहा है। ना, मैं तो टेंशन हो गई थी साची जोर की, जब काकी ने बताई, तो मैंने तेरे भाई ते बताई, तेरे भाई का भी भरोसा कोनी होता। और देख, सही है कहो था, इब जाके मन्ने ही दो सुनाओगा। कह दी, ठीक सै छोरी तो मिले, सुनावा क्या तक, मैं आप बात कर लूंगी भाई ते, सुनाने की जरूरत कोनी भाई भाभी ती, हैं? या बात तो ठीक सै। और के? और न्यू बता, हाँ। उसका के ज्ञान सै? किसका? वा रामफल के बहू आ रही थी, तेरी दुरानी। वा तो ठीक ए सै, उसमें तो तीसरे दिन माता आई रह सै, माता आवे के भूतनी आवे, मन्ने तो बेरा ही कोनी, बाल खिंडाए रखे। हे बेबे। ओ, सारा गली, सारा गांव उनका घर ना इकट्ठा होया रहे भाभी, बेरा है ना, मन्ने तो के करके छोड़ेगी। सारी हाण का उनका यो एक काम हो रहा है। यो एक काम हो रहा है भाभी, मन्ने तो टेम कोनी भाई, मैं जाके देखूं उसने, मन्ने तो घर ते ही फुर्सत कोनी मिलती। घर का करो तो फिर वो घेर का हो जाए, और गर्मी इतनी पड़े है, स्यात घड़ी न्यू सोचूं काम करके आराम कर लूं मैं तो, किते लिकड़न ना जी ना करता। सही सै, और किसी के झेड़े में ना पड़ा है तो वो बढ़िया सै। हाँ भाभी, ठीक। आग लगे बेरा के बात हो रही हो, के बेरा वा डोंडरे कर रही हो। के बेरा भाई भाभी, मैं तो के कह सकूं, मैं तो घेर में जाऊं ना, जद अड़ोसण पड़ोसण मिले हैं, दुरानी जिठानी ये बता दे मन्ने तो। सही सै। ना मेरी माँ जांदी घर ते बाहर है, इसने भी कोई मतलब कोनी किसे ते। एक आधी बार तो हांड आवे, भाई जी दुखी सा पा रहा हो, और नहीं तो घर में ही रहे। मेरे तो यो भी सुख शांति है, दूसरे की भड़क कोनी घर में जमावे। या भी बहुत बढ़िया काम सै उसका। हाँ, ना तो बाजी बाजी से काम करे सै, घर की बात सारी गली में जाकर पोक आवेंगी बहू की। मन्ने तो मैंने को बढ़िया सासरा मिल रहा, न्याल कर दी थामने भी। नहीं तो पीहर का सुख और उन तो सासरा का सुख। ए भाई, बात सै, देख तेरी किस्मत थी या। हाँ, या बात भी ठीक कहे भाभी। ले रोटी राटी बना दियो, उनको देंगे बैठ के बतलाने लागी। मेरी माँ रोले और खाने लाग जाएगी, उनको तेरे भाई भाभी ते रोटी कोन खुआनी के। देख, मैं तो खाऊं कोनी, तेरे भाई ने घाल के दे, तेरा भाई खा लेगा। बेटा, मन्ने तो नू लागे सै, ननद भाबज है ना, भीतर जाके बतलान लागी। वे नू भूल गई, भी बाहर ने भी कोई बैठा सै कि मैं चाह पानी पहुंचा दियां। कोई राम राम रिश्तेदार। के ज्ञान सै रिश्तेदार? राम राम तो ठीक है, तू यो के ढंग कर रहा है? या संजीवनी बूटी सै रिश्तेदार। माँ, जा रिश्तेदार खातर एक गिलास लेके आ, रिश्तेदार खातर भी पैग बना दूं। छोरा, के बोलण लग रहे, शर्म ना आती तन्ने? माँ, आया गया आदमी की इज्जत करनी चाहिए यार। मैं इज्जत का तौर में यार संजीवनी बूटी पेश करूंगा इन खातर। ओ बेवड़े, मैं तो बना संजीवनी बूटी जी लूंगा। थाम पी लो दोनों माँ बेटा। अब ठीक करी तानिया। कौन के का था रिश्तेदार? ताता क्यों हो? ले बेटा। इसका मुंह ला ले। इसी की मैं बात कोन्या, कोई यार दोस्त की पार्टी पूर्टी होगी, उड़ै पी ली होगी, क्योंकि रोज थोड़ी पीवै सै। इसकी पार्टियां के जगह दूर दूर ती जा लिए मौसी, जिबे आए थे हम। माँ, के बात होगी? पी ले, ले रिश्तेदार, ले रिश्तेदार, मुंह ला ले, जीजा साला के झूठा है, ले, ले। ले ला ले मुंह। मेरा भाई आ रहा, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। बे के कर रहा? तेरा भाई आ रहा तो भी आ रही इस घर में। मैं तो आ रही हूँ, भुगत रही हूँ थामने, इनका आगे तो टिक जाओ, 1 घंटा करावांगी याड़ै। कोई ठीक बात है दिशानी तू। आए मंजू, तने भी कदे म्हारा मुंह माथा कोनी फूक्या। अरे बीबी ने बोली कि मैं ना, मैं तो बहुत राजी सूं इस घर में, क्यां का दुख कोनी मन्ने। तो भाभी और के करूं? मेरा दुख सुना के थामने कुछ कर दूं मैं। दुख क्यां का होगा इसमें? साल का छोरा पा गया, बताइए। तो मैं नुए पाछे गयो छोरा। दीवा लेके भी ढूंढो, रत्तो भी होन पावे, सामने कदे न्यू सोचते हो। तेरा पैंट तो डटदी कोनी, तू छह लगा पा गया हमने। कपड़े डाले बैग में, चाल म्हारे गेले। ले जा थारे ना, खामखा का बोझ म्हारे सिर पर छोड़ रखा यो। हाँ, हाँ, ले जावांगे हम अपनी ने। और जे आज तै पहले म्हारे तै बता दे रे, तो कदे के ले गए होते इसने हम। हट, बदतमीज, ऊंची आवाज में बात नहीं। चुप तू हो जा, तेरा मारवा कोनी, पांच ओड़े हो जाएंगे एक में, करे बकवास है। तन्ने भी कोनी बताई रिंटी, इसके लक्षण सारे। ये बता। अरे मौसी डूब जाओ थाम भी, थामने ही मारा इतनी बड़ी झूठ बोली। बेटा, ये सारी गलती ना बिचौले की सै। उसने सारी बातां का बेरा था, अर हमने तो कही थी उससे बता दे, छोरे आला तो खुद में ना लुकोवे, पर उसने ना बताई। इसमें म्हारा कोई खोट कोन्या, मन्ने सा यो नशे नुशे करे है, पर इब हमने वो नशा मुक्ति में भी बात करी है, उड़ै छोड़ देंगे, छोड़ देंगे नशा यो। इधर छोड़ दोगे नशा मुक्ति में। म्हारे तो बताती भी कोना बात है। अब मैं सुखी सूं और दुखी सूं, बस सुखी सूं, हम के मर गए। ना भाभी, ये तो क्यों है? मेरे सासू की तरह, मेरे माँ बाप की तरह ध्यान रखते हैं। क्या ध्यान रखेंगे ये, जब इनने इतनी लको ली? लकोई कित है, इनने तो आंदे बता दी थी मेरे ती। इतनी बतेरी सुन ली छोरी मन्ने, अपना कपड़े घाल और बैग पैक कर और चाल म्हारे गेले। जा। 1 मिनट भी कोन छोड़ां तन्ने एक तर लागता है। किसी बात करने लग रहा है? गेट आउट औरत, गेट आउट। अमित! दाड़ दे ले माँ। कौन डटण लग रहा है? मार दे ना माँ। ना मार। अरे भाई, मेरा यो घर सही, वो थोड़ी ना है। ब्याही आई थी इस घर में, इब तो मेरी इस घर तै अर्थी उठेगी। मैं ना जाऊं भाई कित्ते भी। अर तन्ने बता, ब्याह पाछे पीण लग गया तो यो, फिर के कर लिया राते? ये छोड़ दे इसा बहम ने तू, वो पहले जमाने ना रह ले, अक सुधर जाएगा यो। माँ बाप ने तो मैं यही शिक्षा दी थी कि बेटी, तू जिस घर में ब्याह के जावे ना, तो उस घर तै तेरी अर्थी उठेगी, कदे नू ना आइए उसके। ये छोरी तो इतनी बड़ी बड़ी बातां जाण दे, यो ठाई करा कोनी सुधरे कदे भी, तन्ने दिखता कोनी इसके हालात, राख्या गए कुकर करण लग रहा है। भाई, तो ये मेरे कर्म है, चाहे ये सुधरे चाहे ना सुधरे, मैं मेरे अपने आप कर्म भुगत लूंगी। तू पछताओगी। जिस तरह भी रखूंगी ना भाई, मैं उस तरह ही रह लूंगी। फिर इस घर ने छोड़ के कित्ते ना जाऊं। समझा दे इन्हें, तेरी मान जाएगी। जब इसने अपने भाई की ना सुनती, तो मेरी कितना सुना दिखाना। भाभी, तू ये बता, तू तो मेरे माँ समान है। मैं इस घर ने छोड़ के किस तरह चली जाऊं? क्या कहेंगे लोग मन्ने? क्या किया आपको भाई सुधरा? दो लाख आके बोलती कौन लागूंगी भाभी? कि मैं कौन कम है? पाछे ने थोड़ी बात, पास रहा अपना कर। अरे यार, सुथरी लागे है, तेरी कैद कर राखी इसने। कोई बात कोनी भाई, ये मन्ने जिस तरह रखेगा, मैं नुए रहूंगी। चाहे एक बार खुआ ले, चाहे लाख बार खुआ ले, मैं इस घर ने छोड़ के कोनी जाऊं तो कोनी जाऊं। चल, 1 मिनट भी कोन डटना पिया ने। और तू सोच विचार कर लिए बेबे, तेरा जी करन जी बात तेरा खबर है। रोटी बना रखी भाई, रोटी तो खा ले। के रोटी खाऊं भाई, ढल गया झूठा है, ये नहीं मारी कोनी राखी। आजा। रिश्तेदार, इसने तो ले जाओ। भाभी। आ रिश्तेदार। बाप, अच्छी बात। मन्ने देख लिया था, मेरा भाई आया तो इस बोतल में लगो, कौन सा क्या भागे? क्यों मेरी बेइज्जती करवाना हांडा है तू? शुक्र मना के भला घर की सै, इसके संस्कार इसे कोन्या, ये इसकी जगह कोई और होंदी ना, इब नै कद की छोड़ के चली जांदी तन्नै। मैं चली जांदी, मन्नै के इसके पैर पकड़े थे? माँ, मेरे भाई भाभी जद तै आए हैं ना, जद तै 10 बार पूछ ली कि भाण तू दुखी तो नहीं है, सुखी है ना? और जद के मैं इनकी तारीफ पर तारीफ करण लाग रही हूँ, फिर इनने मेरी इतनी भी लिहाज नहीं राखी। माँ, देख ले, मेरी कितनी भुंडी बेइज्जती करवाई है। इब मैं के करूँ माँ, कित जाऊँ? रूस के गए हैं वे इब। कोई बात ना बेटी, तू उदास ना हो ने, भाई सै, जब इसे हालात देखेगा घर में आके, तो गुस्सा तो आवेगा, पर है ना, मान जाएगा वो। फोन कर लिए सांझ के, इब तो छो में सै, कोई ना सुणै वो तेरी, पर बहन भाई का किसने बांट्या है? देखी, अपना आप तो बात कर लेगा वो तेरे। हाँ माँ, या बात तो तू ठीक कहवै है। वो भी मेरे भाई है ना, मेरे तै घणी देर ती नाराज कोनी रह सकै। बस फिर के करां, सै ना, मन्नै उसकी वजह तै लोगां की सुणनी पड़ै है, रिश्तेदारां की भी सुणनी पड़ै है। क्यों मारण लाग रहे हो माँ? इननै के बेरा थोड़ी ना है। मोड़ का चक्कर में अपने घर में क्यों तुम राड़ मचा रहे हो? तेरी वजह तै होण लाग रहा है। जे तू किसे काम का हो तो किसे की क्या हिम्मत है जो तेरी माँ तै किमे बोल जावे, पर ना। जा, चखना ले मेरे खातर, सुक्की कोन पी जांदी मेरे पै आ। बतावे माँ, के तो कह दियो इसने। जी तो इसा करे है ना, तो ल्या दियो, ओड़ै बेरा ना के। जा, सलाद काट लिए, जा। ले आऊं। जा, ले दे, परदेस का बोबरा। अरे, मन्नै नू बता, तन्नै थोड़ी बहुत शर्म ना आती है किमे घर के बारे में सोच ले? एक के तो सै तुम्हारा, कोई दूसरा हो तो नू देख ले, कोई बात कोन्या, वो संभाल लेगा सारा किमे। तो एक सूं तो जद्दे तक कोन सोता, ऐश करूंगा मैं तो ऐश, मेरा बाबू का राज है। तो भाई तो कहूँ, इब तेरे बाबू की उम्र रह रही सै कमाण की, हैं? तू तो उठै है, उठते ही पहला अपना ठेका दिख जा है, और तेरा बाप सारा दिन गामड़े में खेत में लाग्या रह है, थोड़ी बहुत भी शर्म ना बच रही तेरे। और किमे सुनाना है? ना, किमे कोन सुनाना, पर जाओ। बड़ जा, मंगवाए, सामान मंगवा इसका। तेरे तो किमे कहण का मतलब वो है, भैंस का आगे बीन बजाना। एक कान तै सुणै है, दूसरे तै टपा दे तू। बेरा कोन्या कौन सी वा घड़ी थी जिसमें तू पैदा होया था। इसी औलाद हो तो अच्छा है, भगवान बेऔलादा राख दे। वा जरले माणस। ना, एक बात बता, वड़े इतना फालतू बोलना जरूरी था के? टाल मार दे रे। अरे बेवकूफ लुगाई, मेरे तो ये ब्यू चाटी बन रही है, बोलूं भी नहीं। छोरी की हालत कोन देखी तन्नै? हालत तो मन्नै देखी थी, पर वा कोन बोले थी, उसकी गलती कोनी, उसके संस्कार बोले थे वे। तन्नै वो बेवड़ा कोन देख्या के? एक मुट्ठी हड्डी हो रही समय क्या भरका रास्ता देखा, इब तो मैं ठाडा था ये, ये तो जमा खत्म हो रहा हो। नशे पता ना कर राख्या वो खत्म, था तो कोनी। अरे तो मैं तो न्यू कहूँ हूँ, नशे ने खत्म कर रख्या है। अरे देख लिए, 2-4 साल जियो भाई हिसाब तो छोरी विधवा होवे, इतना अच्छा तो अपना घर आली तो बढ़िया है, लेकिन अपना ब्याह दूंगा और कितने जगह पानी कोनी भरया छोरा का। या बात तो ठीक कहो, और आप भी अपनी जगह सही हो। कौन भाई न्यू चाहेगा अक उसकी भाण दुखी रहे? पर वा तो कोन समझ रही, ये वाए बात सै। वा न्यू सोचे सै, कोई बात ना, थोड़े दिन में पीनी छोड़ देगा, पर इसे आदमी सुधरा नहीं करते, वा या चीज ना समझती। वा बहुत गलत सोचे है, उसको समझ में तो आओगी, जिब घर बर्बाद हो लेगा ना, जिब आओगी। सही कहो, और मैं तन्नै कहूँ, यो विधवा का धब्बा लागण तै पहले अपने घर आ जाए ना, इससे बढ़िया बात ते ना है। अपना और दूसरी जगह बिठा देंगे, के सारी पांचों आंगली बराबर थोड़ी ना होवे, के बेरा इससे भी बढ़िया मिल जाए। पर मेरे तो यह बात समझ में कोनी आंदी, हमने इतने साल वा पढ़ाई लिखाई पाली, हैं, और वो 2-4 दिन में प्यारे लागण लागे, गलत को आई ना म्हारा बता। ठीक रे शाणा, वाए बात सै, उसकी सोच सै या, अक भाई अड़े रहना है, बीच राह में अपने आदमी का साथ कोन छोड़ूं मैं। के सोच होती या, इसा शराबी आदमी के लिए के जीवन काटना होता? शराबी आदमी के लिए जीवन तो कटे कोनी, ये बात दोस्त की मर्जी, के करां, आप बताओ। करना तो यो ही है, चाचे ताऊआं ले जाऊंगा, आज तो बेइज्जती करके आऊंगा उनकी, और गैल ले आऊंगा बेबे ने। ठीक। ठीक सै। और चाय बना रखी है, जो पी ले। चल। ले, जाऊं, डॉक्टर ने गोली तो दे ही दी, सारा काम हो जाए बढ़िया। राम राम ताई। राम राम बेटा। कित जा गया हो ताई इतना घाम में? बेटा, जाके तो डॉक्टर धोरै आई सूं, उस बहू की आसंग कोन्या, तो कोई गोली लेके आई सूं उस खातर। हाँ, बहू की तो आसंग हो जाएगी ताई, उसने थारा मीत ने टिका लियो। मीत ने टिका लियो? हाँ। क्या कर दिया भाई उसने? वो कल म्हारे नोहरा में तै वो चाट का वो डेगचा धरया था और उसमें कट्टा में बिंदोले थे, वे काढ के ले जाण लाग रहा था। वे काढ के ले जाण लाग रहा था? हाँ। भाई, इस छोरे ने भी खून पी लिया, कितना समझावां हाँ, फिर भी किमे ना समझदा। अर घर तै भी बीसड़े लेके जावां सां, फेर भी बता, ये काम रह रहे थे, या ही कमी थी, बाकी वा और पूरी कर दी इसने तो। वो तो मेरा बाबू ने देख लिया, उसके मारे दो चार है। बेटा, यो तो ठीक करया, के चोरी करणी आच्छी बात सै? ताई मात कोन्या लेवै ना छोरे की, गलत काम करेगा। अर चोरी करणी कौन सी वाही बात सै ना भाई, अच्छा काम है जो उसने कोए शाबाशी देगा। हाँ। ठीक करया, दो चार की बजाय 10 पांच एक धरनी थी उसके। हाँ तो छोटी करा, जब तड़कै बड्डी चोरी करेगा ताई, कौन ओटेगा फिर उन्हें? अरे ताई, और के तन्नै बिना चोरी करे ओटणा मुश्किल हो रहा है। के करां, कौन सा कुआं पड़ां जाके, समझ तै बाहर हो गया म्हारे तो भी यो। समझ में तो उस दिन आ जाएगा ताई, जिस दिन कोई बड्डा कांड कराएगा, अर नहीं तो थारे का किते इलाज करा ल्यो। अरे बेटा, तू बता दे, किते दवाई दुवा ल्यावां? ए ताई, आजकल तो 70 जगह दवाई दे है, किते भी ले ल्यो। बेटा, किसी बावली बात करण लाग रहा है। तन्नै के लागे है, तेरे ताऊ ने कोई जगह छोड़ी सै के? जड़ै पीसे धेली लागे है ना, उड़ै 70 जगह दिखाया हमने, पर बेरा कोन्या, इसके तो के इसा भूत सवार हो रहा है। ताई, भूत सवार कोनी हो, मन्नै तो नू लागे किते न थारे संस्कार में कमी रह गई। बेटा, नू बता नै, कौन से माँ बाप इसे हो हैं जो अपणे औलाद ताईं अच्छे संस्कार कोन्या दे? जे कोई अच्छा काम कर दे हैं तो नू कह दे हैं, उसनै भलाई मिल जे, हाँ भाई, अच्छे संस्कार दे राखे हैं। अर कोई यो म्हारा वर्गा ऊत हो जा है तो उसनै नू कह दे हैं, माँ बाप ने अच्छे संस्कार कोन दे राखे। जीणा किते ही कोन्या होंदा नै, आखिर में सुणना तो माँ बाप नै ही पड़े है। अर नू बता, के कमी छोड़ राखी हमने इसके? कमी तो ताई या है, तम थारे नै संभाल के कोन राखदे। अंकुश, किसी बावली बात करण लाग रहा सै। संभाल के राखण नै के डांगर पशु है जो हम इसने बांध के राख लेंगे? आखिर में माणस है, अर माणस की के रुखाली होया करे है। अर फेर भी ले, जे ये काम करण लाग गया वो, तो तेरा ताऊ आ जा है, समझावांगे। हम भी तो नू ही चाहवां सां, यो औरां की औलाद की ढाल कमावै, म्हारे भी किमे सहारा लाग जे, पर जो चाहवां हां, वो कदे कदे पूरी ना होती, अर वा ही म्हारे गेली बण रही है। ए ताई, ठीक सै समझा लियो, नहीं तो इसा काम कर देगा यो, तो हमने जेल में चक्की पीसणी पड़ जाएगी। इन हालातां तो नू ही लागे सै। चलो ले, ठीक सै बेटा। ठीक है ताई। अर मैं तेरे तै मना करके गई थी ना, मैं आपे कर लूंगी। आस तो तेरी पहला ही कोन्या। हाय माँ, तू के के काम करा रही बा के ना? जा तो मैं सोची चल बैठे बैठे का काम है, यो तो करे लूं। हाँ। इब झाड़ू झूड़ू काढूं और घेर में जाऊं तो माँ चक्कर से आवे है, जब मेरा जी कोन करया। तो बेटा, मन्नै मना कर राख्या तेरे ताईं, मन्नै बेरा सै, जे तू ठीक ठाक होवे ना, तो मेरे ते काम करण की जरूरत ही कोन्या। इब तेरी आसन कोन्या, जे थोड़ा बहुत मैं कर ले हूँ, तो किमे ना घटदा मेरा। तो माँ, खाट पे पड़े पड़े भी जी कोन लागदा मेरा तो। जा तो काम लागी थी, थारा भी हाथ बट जाएगा और मेरा जी लाग्या रहेगा। हाँ, बेरा है इस बात का तो मन्नै, तू के मानण आली सै, करणा तो सै इतना काम। अर ले, पकड़, ये गोली सी दी सै, वो डॉक्टर तो था कोन्या, बेरा कोन्या किसका सुआ सावा लाण जा रहा है। अच्छा। और वो बैठे रहा करें डॉक्टर का आगे जो काम करे है, हाँ। उसने दी थी। इस गर्मी की वजह से आधा गांव बीमार हो रहा है। और माँ, बीमार तो गर्मी कितनी पड़े है। जिब तो तन्ने कहूँ, थोड़ी बच के रहा कर, कोई बात ना, चार दिन काम मैं कर लूंगी। कोई दिक्कत कोनी, मेरी तो छोड़ दे माँ, मैं तो थारे बेटे का बेरा पट्या? ए बेटा, के बेटे का बेरा पट्या था, उसका तो को बेरा लग गया ना, कित रांद कटन लाग रही है उसकी। 2 दिन हो गए लापता होए ने, के बेरा किस हालत में होगा, मेरे तो घणी चिंता हो रही है। बेटा, पूरा गांव में तो टोह लिया, आसपास के जो थोड़े बहुत गांव है, जानकारी है, उन ताईं हमने पूछ ली, को बेरा लग गया ना उसका। अर उसका तो कोन्या भी कड़ै है अर कड़ै नहीं, पर उलाहना जरूर आ गया उसका। उलाहना? हाँ। की बात होगी? वो अंकुश मिल्या था। हाँ। तो नू बोल्या, थारे ने संभाल के राखो, चोरी करदा बताया उनका घर ने। हाय माँ, चोरी भी करण लग गया। जिब्बे तो। भाई, जमाना कटवा हो गया तो बाबू की। बाबू अपना इतना शरीफ आदमी, बस खेत में जावे है, सीधा घर ने आवे है। यू देख ले थारा बेटा के के करदा हांडे है। हे बेटा, बेरा कोन्या कौन सी घड़ी के के पाप कर राखे हैं, जो ये भुगतन लाग रहे सां। हमने तो कोई कमी भी कोन्या छोड़ी, नू कह्या मन्ने पढ़ना है तो जितना पढ़या उतना पढ़ाया भी सै। अर हम तो नू चाहवां थे पढ़ लिख के दाऊ नौकरी लाग जे, पर इसने बीच में तो पढ़ाई छोड़ी। अर हमने के बेरा था, जिनका गेली उठे बैठे सै ना, वही जड़ काट देंगे। हाँ, मैं तो नू कहूं थी, पेपर दे है, इंटरव्यू क्लियर होवेगा। म्हारे ताईं तो नू ही कह्या करता, पर हमने के बेरा, ये इंटरव्यू के फार्म ये भरण लाग रहा सै, ये आगे आगे हो लिया पास ये तो। मैं तो नू सोचे, चल के बेरा नौकरी लागे पाछे छोड़ दे माँ, कोनी बावड़ चे दिन। हे बेटी, पहली बात तो दारूबाज कित नौकरी लागे थे, अर सोचां तो हम भी नू ही थे, बीच में ब्याह थ्या देंगे तो सुधर जाएगा, पर इसने म्हारे अरमानां पे पानी फेर दिया, फिर तेरा अरमान कड़े पूरा करे था वो। आए माँ, तू क्यों छोटा मन करण लाग रही है? अरमान तो एक दिन ये ही पूरे करेंगे अपने। जिस दिन भगवान की मेहर फिरेगी ना माँ, उस दिन सब कुछ ठीक होगा। हे बेटा, तू ही आस के पुल बांधी जा, हमने तो आस दी छोड़, हमने कोनी लागता के यो किमे सपने पूरे करेगा म्हारे। माँ, सपने तो सारे पूरे होंगे, तू मेरी एक बात मान ले ना। हाँ बेटा, एक क्यों, चार बात मानूं तेरी, जे किमे सही होंदा हो तो। वा कल ताई मीरा मिली थी मन्ने। अच्छा। हाँ, अर वा नू कह थी, मेरा बुआ का छोरा भी नुए पिया करदा दारू, तो एक बाबा ते दिखाई होगी, वो बाबा झाड़ा भी लगावे है और देसी दवाई देवे है माँ, और उसते ठीक हो जा है। ए बावली, किसके चक्करां में पड़न लाग रही सै? जे इन बाब्यां ते ठीक होंदे हो, तो ये जो बड़े बड़े हॉस्पिटल खोल के बैठे हैं, इनकी क्यां की जरूरत सै? बस रहण दे। माँ, नू कह्या करें, के बेरा बड़े बड़े हॉस्पिटल की दवाई ना लागे, एक राख के झूटे लाग जा, तो जाके आण में के दिक्कत है माँ, चाल पड़ांगे। बेटा, मेरा तो मन करदा कोन्या, फेर ले, जे तन्ने इतना भरोसा है, तो तेरी खुशी खातर तेरा मन राखण मैं चली जांगी। और बता। माँ, तेरे जाए बात कोनी बने, वो भी ले जाणा पड़ेगा। वो गेली लेके जाणा पड़ेगा? हाँ माँ, जदे तो बाबा देखेगा, झाड़ा लगावेगा, किमे देसी दवाई देगा, जदे तो बात बनेगी। बेटा, फेर तो तेरे माँ की बस की बात कोन्या, उसने लेके जाणा हंसी खेल मान रही सै के? उसने लेके जाणा, हाथी के पाँव ने गेली लेके जाणा। ए माँ, तू एक बार हाँ कर दे, उनते तो मैं आप बुला लूंगी। ठीक सै भाई, फेर तू ही ले जाइए, मैं तो ये जोड़े हाथ, तन्ने बेरा है ना उसका। तो माँ, एक बार गेला तो चाल पड़ियो, नू तीनों चल जावांगे, तीनों आ जावांगे आराम ते। जे मैं तो कहूंगी ना, तो फेर वो देखिए किमे न किमे शक करेगा, नू कह्या करे है, नू तो माणस के एक दिमाग होवे है, पिए पाछे दो दिमाग हो जाए है, एक उसका और एक उस दारू का, घणा दिमाग चालेगा। तू ले जाइए उसने, कोई डरण की बात कोन्या। चल ठीक सै माँ, मैं आज सांझ ने ताई मीरा ते बात करके पूछ लूंगी पता, और फिर इन्हें बुला लूंगी और ले जाऊंगी एक दिन, ठीक सै? ठीक सै। के बेरा माँ ठीक होए जावे, हैं? ले, सुथरे दिन आ जाए अपने भी। चलो, मेरी बेटी की जबान फड़े, या मन्ने दे दे, मैं चोख ल्यूं हूँ। बस माँ, ये तो चीरे लिए, देख मैं तो नीचे बैठी बैठी थी, आप भी मेरे धोरै आके नीचे ही बैठ गई, बेड पे बैठ जांदे थामे तो। ए बेटा, के बेड पे बैठ जा, बैठ रखे सै। वो तो माँ, यो भी काटेगी कि धरेगी? गर्मी में सब किमे बळण लाग रहा ना, काटे दूंगी माँ, के इसने छोड़ूंगी। चल ले तो, पहला पाणी ले आऊं, या गोली ले ले। ठीक है, तो ठीक है। चोख की तैयारी कर ली। वो तो तड़का है, वो भी टोडा पड़ रहा है, डांगर बड़ गए थे, और वो भी सुंगवा के आणा है। कोई ना, सांझ के करके आऊंगी, तो चोख की तैयारी कर दूं। करके क्या आओगी, मैं भी चाल पड़ूंगी माँ, क्यों एकली दुखी हो? तू रहण दे। गोली ले लूंगी, हो जाएगा आराम मेरे भी। हाँ। के करण लाग री? किमे कोना, थारी ए बाट देखूं थी। रोटी पो ली? हाँ, रोटी रोटी पो के फेर हटी थी, बस इब बाहर आई उतने थारा खंगारा सुन गया, मखा लिए लागै। सही करया, रोटी पो ली तो बढ़िया, बड़ा भूख लाग रही थी। घाल ल्या फेर, क्यां की वार सै? रोटी तो घाल ल्याऊंगी, पर मैं नू कहूं थी, वा बहू है ना, वा थारे आली भाभी कोन्या के मीरा? हाँ। वा मिली होगी, अर किते ले जाण की कहवै थी, नू रे उड़ै ये दारू दूरू छुटवावां सां, उड़ै लेके जांगी। कित लेके जांगी? फिर क्या होगी, ले जाण दे। रहण द्यो, मैं नू चाहूं सूं, तम नाट जाओ उस बहू तै। तू नू चाहवै है, मैं नाट जाऊं उस बहू तै? हाँ। किसी बात करण लाग रही है, कोई बालक ढंग का काम करे, हैं? पर उल्टा काम तो कर दिए ना, उनकी मलंग की दारू तो छुटवाओ सै, ठीक सै के बेरा, ठीक हो जा, अर किते लाग जा ताला ताली, म्हारे भी सुथरे दिन आ जा। किसे डॉक्टर धोरै लेके जांदी हो, किसे वैद धोरै लेके जांदी हो ना, तो मैं गेली जाके ले जाऊं। और पर मेरा बेटा ना मोड्यां धोरै लेके जा सै, बेरा ना के करवा दे। अरे, एक बात बता, उसने अच्छा कोनी लागता वो, न्यू किमे करवा देगी, हैं? गैल उसके भाई भाभी उसके गैल घुड़की चले गए, जिद कोन्या गई वा, हैं? मन्ने इस बात का कोई लेणा देणा कोन्या, मन्ने कह दी ना, तम साफ सुथरी ढाल उसने मना कर द्यो के उड़ै कोन्या लेके जाणा। नू बता, बाबा धोरै जाके ये वो झाड़े झूड़े ये करते हैं, इन तै कोई ठीक होया सै के? और बड़े बड़े डॉक्टर तै ना ठीक होया यो। न्यू कह्या करें, ना लागणी हो ना तो लाख की दवाई भी कोन लागे, और लागणी हो ना तो राख की चूटी लाग जाया करे। अच्छा, जे राख खुआण ते कोई ठीक होंदा हो ना, तो अपणे हारे में घणी भरी धरी सै, या खुआ दूंगी। मन्ने न्यू बता, तू इसी मेरे सर पर चढ़ रही, बहू ने तेरे तै बताई, जे तू नाट जांदी बहू ने। अच्छा, मन्ने तो नू सोची थी, भाई थारे तै बता दूंगी, थारी राय लेणी जरूरी थी ना, भाई तम के सोचो हो। उसके आगे मैं बुरी कोनी होणा चाहूं थी, तम नाट जाओगे तो दोनों काम भी बन जाएंगे, पर मन्ने के बेरा था, यो खसम बहू की हिमायती बन लेके खड़ा हो जाएगा। हाँ, सही लेऊं सूं, गलत काम कोन्या करती। ठीक सै, घर नै बसाण की बात करे सै। अर देख, बहू ने पहली बार न्यू कही, अक मैं किते ले जांगी। अरे उसके मन की भी तो संतुष्टि होणी चाहिए, उसने भी उसके गैल फेरे ले राखे सै, हाथ बढ़वा राखे सै। अच्छा, फिर मन्ने इस कोख में 9 महीने रखा है, जन्म दिया, पाल पोस के और जड्डा कर दिया, मन्ने कोनी दिखदी के? के कोनी करे उस खातर? तो मन्ने नू बता दियो, जे ठीक होणा होंदा ना, ये नशे छोड़ने होंदे, तो ये बाबा धोरै, हरेन धोरै जाण तै कोनी छूटै। यो हो सै मन की बात, जो मन ने समझा लिया है ना, तो सारा किमे छूट जे। अरे न्यू कहा करें, ना माने तो किसे की ना माने। अर ना ये किसे आदमी का इसा कण दबा जा रहा, दिमाग में इसी बात घल जा, आदमी उस तै छोड़ दे। बेरा ना किसके समझाण तै छूट जा करे। अर ले जा ना बहू, ले जाण दे, मत ना भांजी मारे, बन जाण दे काम ने। मैं तो कहंदी कोनी बे लेके जा, ना मेरा जी मानता। अर बाकी मन्ने बेरा है। तू उड़े ले जाण की कहेगी, जिद इतने रुपये लाग दे, कितने अस्पताल में ले जा लिया है, नशा मुक्ति में ले जा लिया, सारे ले जा लिया, रुपये भी लाग लिए, लूट लिए, पिट लिए, पर ना, तन्ने तसल्ली उड़ै होती, मोटे रुपये लेंदे हो। जो उड़ै लेके जागे और बाब्यां धोरै, उन्हें मोड्यां धोरै, वे पीसे कोन्या लेके, वे तो और घणी ठगेंगे, ठगण का काम सै उनका तो। देख, किसे नै है ना, यो भगमा चोळा में बेरा ना कौन भगवान के रूप में बैठा हो, जरूरी कोनी सारे एक जिसे हो। तो मानू हूँ, आधे पाखंडी हांडै है, पर वो सारे भी कोन्या। एक भैंस सोया गार लगा दिया करे, वो काम मत ना करे। बस ठीक सै, मन्ने बेरा था, तमे ना मेरी कोन्या मानो ने। हर देख, मेरा कोन्या जी मानता कि मैं छोरा ने भेजूं, पर जे तमने हिमायत ले ली उसकी, तो उसने लेके जाएगी। देख, भाभी मीरा ने कही है, समझदार लुगाई सै, स्याणी लुगाई सै, अर म्हारी बहू भी बावली कोनी है, स्याणी समझदार बहू सै। अर जब छूट जा पेंडा, वा भी न्यू चाहवै है अक मन्ने शराबी की बहू ना कहें, मन्ने भी लोग इज्जत तै देख लें। अर कोई बालक जिसका घरआला दारू पींदा हो ने, उस बहू ने भी उल्टी नजर तै देखा रे, सोली नजर तै कोई ना देखे। रहण दो, मेरे तै शिक्षा ना देओ ना, समझदार सूं इतनी तो मैं। कोई बात ना, इब तो के बेरा वा जिद करके ले जाएगी उसने। जे मेरे छोरे का किमे हो तो गया ना, तो उस बहू तै, थारे तै, अर सना थारी उस भाभी ने, तीनां ने जीण जोगे नहीं छोड़ूंगी। देख लियो, फिर मैं तो बोली कोई ना जानी। ढंग के काम मत ना करिए कोई। काम है। उल्टे करिए। देख, किसी दिमाग में घाल रही है, गिद्दड़ा रहण दे। न्यू ना सोचदी, घर का वासा हो जाएगा, जो दारू छोड़ देगा तो। हाँ, नण लाग रहा, बुढ़ापे में खुड्डा में रुलता। इब रोटी घाल ल्याऊं के? ना, क्यां ने घाल ल्यावै, जहर ल्या दे, खा ल्या, और तू तेरा बेटा रह लियो। खड़े हो ल्यो। 10 बज रहे हैं। सो जाण दे, मेरी आंसू घुन, मेरा गात टूटा सै। तो इतने क्यों पिया करो? पियोगे तो गात ए टूटेगा। अरे। के बात, रात ने घणी पी ली थी के? ना तो 6 बजे उठदे बाज लिया करे, आज तो 10 बज गया अड़े। अरे पीण लागे पाछे कोनी बेरा लागदा, के थोड़ी अर के घणी। हाँ, अमृत तो यो तो है नी। अमृत ए सै यो तो। अमृत तै अमर बढ़्या करे, अर इस तै घट्या करे। चाय बना ल्यांदी, सूखा पानी ठा ल्याई। सवेरे उठते पानी पीना चाहिए पहले, चाय बना ल्यांदी। बोतल ले ल्या के दे दूं पहले। ल्या दे, वा तो घणी बड्डी मौज कर देगी। शर्म तो कोनी आंदी होगी। चल पिए पाछे तो भोंके तो वो भोंके, बिना पिए तो सुथरे बोल लिया करो। के हो गया? दारू दुरू छोड़ के घर की बतला लिया करो, सुख शांति वाली। बतला ले, घर की बतला ले। एक बात कहनी थी मैंने। के बात? कह दूं? जो सुनो तो मानो तो कहूं, ना तो ऊपर का जाके तो के फायदा, मैं मेरा काम लागूं। मन्ने बेरा है के बात कह सके तू। के कह सकूं? वो ए दारू दुरू छोड़ण वाली ना, बात। ना, पिए जाओ, मैं तो बहुत अच्छी चीज सै, मन्ने और ल्या के दे दिया करो, मैं भी पीनी शुरू कर दूंगी। बस आगे पीछे यही बात है कि माणस ने एक बार समझाया करे हैं, बार बार मैं कोन समझाया करूं, मैं ठीक सै, छिक ली मैं। ठीक सै, तो मैं या बात बताऊं, आगे तै मेरे आगे या बात ना कर दिए, मेरे पे कोनी छूटदी, मेरा क्या हाथ में बात सै। ठीक सै, मैं तो किमे कोन कहंदी, बस एक बात मेरी तो मान ल्यो। के बात माननी तेरी? अर दारू तै न्यारी कोई बात कह ले, मान ल्यूंगा। मैंने कहूँ थी, बुआ के कई बार फोन आ लिए, बुआ का छोरा बीमार हो रहा है, तो उससे मिलवा ल्याओ मन्ने। मैं मिलवा ल्याऊं, तम जा आओ। तो बटेऊ तो तू सै मेरा, तू ए जागा गेले, ये बाबू ने लेके किस तरह जाऊं मैं? उल्टी उल्टी बात ना करया करो, ये पी को रहे, ठीक सै। सोधी मैं, सोधी संभाल के बात कर लियो रे। मेरी आसंग कोनी स्याणी, सीधी बात सै, तेरे को बता तो दी। अच्छा, मैंने कहूँ थी, ओड़े बुआ कानी एक बाबा झाड़ा लगवाया करे है, सिर का दर्द, पैरां का, मैंने कहूँ पूरा शरीर का दर्द नू गायब कर दे चुटकियां में, ठीक सै। तो झाड़ा भी लगवा आऊंगी यार, मेरे भी स्याणा सिर में दर्द रहे, झूठ कोन बोल रही। ये बाबे बुब्बे मन्ने कोनी भरोसा। तो मन्ने तो सै ना भरोसा, मेरे सिर में दर्द रहे है, बुआ नू कहूँ थी सिर का दर्द तो 1 मिनट में गायब कर दे, अर एक ए झाड़ा लगवाना पड़ेगा, नू कोनी भाई तीन चार झाड़े चक्कर काटने पड़ेंगे। तो मेरे को देख, बुआ तै भी मिल आवांगे और बीमारी का बेरा पाड़ आवांगे और अपने भी झाड़े झपटे लगवा आवांगे। के बेरा यार, मन्ने हारी बीमारी दवाई तै तो ठीक होंदी देखी, और या पहली बार सुनी कि भाई झाड़ा तै ठीक हो जाएगी। इस दुनिया में सारी चीज होवे है, ठीक सै, भूत प्रेत भी होवे हैं और भगवान भी होवे हैं। मेरे आगे आ जाओ ना भूत प्रेत, पौआ मारे पाछे, देखूं कौन सा भूत प्रेत। आज लग मन्ने तो को दिख्या ना। मैंने कहूँ थामे खुदे भूत प्रेत रहे, थारे आगे क्यों भूत प्रेत आवे था, डर रहा और के थारे तै। थामे चाल देओगे ना सीधे तो भूत ना आपकी राह मोड़ लेगा। ठीक सै तो। फिर कद चालां बुआ के? मन्ने कोनी बेरा कद चालेगी, तू देख लिए, लेकिन आज तो मेरे पै जाया कोनी जा, सीधी बात सै। तो फिर ज्यादा ना पियो, तो रिक्वेस्ट है थोड़ी है, तड़के चाल पड़ांगे सवेरे। ठीक सै, कोनी पीऊँ तो। रुकूं कोनी, कदे न्यू सोचो रुकदी हो ना। मन्ने भी बेरा है, सांझ वाली दिक्कत सै आपके। हाँ, तो रोकूं तो मैं भी कोनी। पीनी तो पड़ेगी, है नी? पीनी तो जरूरी है। मैं न्यू कहूँ 1.5 घंटा और बैठ के राजी खुशी पूछ के यार अपने घर कानी हो लिए, कदे न्यू सोचा मन्ने ओड़े बाट दिखाई जावे। मैं को बाट दिखांदी ना, 9-10 बजे ती मेरा काम बन जाएगा, नहा धो के चाल पड़ांगे, 4-5 बजे ती उल्टे अपने घरां, बस। इब तो ठीक सै। ठीक सै, सीळा सीळा लिकड़ लिए, गर्मी भी ज्यादा होवे सै। ठीक है, तो तड़के थोड़ी जल्दी उठ के सारा काम कर लूंगी मैं। ठीक सै। और काम धंधा भी देख लियो, पिए पिए बात कोनी बने। किमे बना ल्या दे, पहले तो मेरा सर का दर्द है, यो सही हो जाएगी। तो बाबू कत्ती खेत में कमाओगा, फिर न्यू कहोगे समझावे, ये भाषण ना देवे मन्ने। थमने कह सकूं मैं, और किसने जाके कहूं, न्यू बताइयो, किसके आगे रोऊं? तो बाबू के मेरे तने बेरा विचार मिलदे कोनी। हाँ, तो विचार नहीं मिलते तो मैं न्यू थोड़ी कहूँ खेत में जा, और किमे नौकरी पकड़ ले। प्राइवेट भी घणी आजकल, सरकारी नहीं मिलती तो, और अच्छे पढ़ रहे हो थामे तो, न्यू भी कोनी ले, पढ़ नहीं रही हो तो। मेरा पीण आली दिक्कत इसी है, पीणिया ने कोई नौकरी कोनी देवे, तने बेरा है इस बात का, फिर भी। के बेरा काम लागे पाछे पीणी छूट जावे, हैं? इब 24 घंटे पियो, फिर के बेरा अपना सांझ ने आवे, जद जद पियो, दो पैग लेके सो जावे, देख कितना फर्क होगा। एक हाथ में पीसा रहोगा, इब लोग आप मांगदे हांडो थामे। मैं तो न्यू सोचूं था किते सरकारी में पड़ जा यार जुगाड़, ये के करूं? सरकारी नहीं तो प्राइवेट ही सही। आपका काम करेड़ा तो आपके पीसे तो आपके हों, ठीक सै। ठीक सै तो करूंगा। मन्ने किमे भी काम की जरूरत हो तो माँ धोरै रुपये मांगने पड़े, न्यू बता स्याणा भूंडी को लागूं के माँ पै रुपये मांगदी। कदे माँ 100 रुपये दे दे, कदे 500 रुपये दे दे, उसका भी जी दुख पावे, मेरा भी जी दुख पावे। फिर भूंडी तो के लागे थी, माँ बाप आपके बालकां ने रुपये दे दिया करें। ठीक सै, आपको तो समझ में आवे कोनी। चलो, चाय बनाऊं, परांठे सेकूं के रोटी खाओगे? बना दे, भूख सी भी लाग रही मन्ने, न्यू लागे रात में रोटी कोनी खाई। ठीक सै, तो मैं रोटी बना दूं, थामे नहा लो, पानी घाल दूं पहले। चल। आ जाओ, कदे बाहर ना चल जाओ। बेरा ना हवा ए ना देंदा कूलर, किमे गर्मी इतनी पड़े है। के हो गया इसमें? हो के होगा, सारी गर्मी जा हाड़े को इसमें। गर्मी तो हो रही है इसमें, तो के जा बेचारे में तो यो भी एकला के करे। संभाल भी लिया करी ना, पोछा पाछा मार दिया, कदा झड़का दिया करी ना। बाहर न रेत इतना उड्डे सै, आपे आ जा सै, कितने दिन तक साफ करूं? न्यू कहूं थी, इन बातां ने छोड़ो। वो मंजू की सासू का फोन आया था। के कहती मंजू की सासू? न्यू कहवे थी, एक बार थम आ जाओ, आपने बुलावे थी वा तो। देख, मैं तो जा आया, और मेरी आदत कोनी बार बार बेइज्जती करवाण की। देख। तने जाणा चली जा, मैं नहीं जांदा। न्यू कहवे थी, म्हारे घर के बारह बाट कर राखे सै, एक बार मंजू के भाई ने भेज दे। इसे इसे आदमियां गेल नुए बण्या करे, लिहाज शर्म तो सै कोनी उनके, अपणा छोरा ने क्यों ना समझावे, मंजू की के गलती है इसमें? वे तो इतने समझदार सै कोनी, पर आप तो थोड़ी सोच लो ना, वड़ा अपन छोरी ब्याह रखी है और जाना पड़ेगा। अरे बेशरम सो बेशरम है, और म्हारी और इज्जत तार लेंगे। मैं पहले गई थी, तन्ने तमाशा कोनी देख्या? जे इज्जत तारनी होती ना, तो वा फोन ना करे, ठीक? थोड़ी तो सोच ले, चल, जा एक बार छोरी के। उस छोरी ने फोन करके न्यू समझा दे, तन्ने आणा तो 100 बार तेरा घर है, हम तो जावां कोनी 71 लाख तै उड़े। तो नहीं जावे, कहने का यो मतलब सै? अरे के लेण जावां हम, तेरा दिमाग खराब हो रहा के? ठीक सै, मेरी भी कान खोल के एक बात सुन ले, जे तू नहीं जावे ना, तो मैं जाऊंगी। तू अपने फर्जा ते पीछे हट सके, पर मैं नहीं हट सकती। ओ भागवान, जो तन्ने किमे करना है ना, कर ले, मेरा पैंडा छोड़, जा तू। ये बकवास। चंगा भला नाटी थी, किते कोनी लेके जाणा ना। ठीक सै ताई। रे बेटा, के ठीक होणा था, जिनके सारे घर के ऊपर के हो ज्या है ना, उनका कौन सा के ठीक रहवे था। ऊपर को हो ज्या? कौन ऊपर को हो गया ताई? रे बेटा, पहला तो वो रिंगटा ए था एक, सारयां का नाचा पाणी प्या रहा था। अर इब वा बहू भी देख ले दिखाई, मना करदा करदे अर ऊपर तै होके गई सै म्हारे। बाजगी? किसी बावली बात करण लाग रहा सै, सुबह सुबह बोल इस मुंह तै, के बोलण लाग रहा तू? बाजगी। फिर तू कह, वा बहू भी चली गई। अरे उस छोरा ने लेगी, अर मैं नाटू थी, बेरा कोन्या कौन सा के मोडा धोडा है। नु बोल्या, उड़े तै कोई वो धागा दुगा बांधा है, कोई पुड़िया पाड़िया दे है दवाई की, उससे ठीक हो जाएगा, नशे छोड़ देगा। अर मैंने चंगा भला मना कर दिया था, मैं किते कोनी लेके जाणा इसने, इन बाबा का चक्कर में सारा किमे नाश करके मानेगी। मोडे धोरै, बाबे धोरै लेगी? हाँ, उन तै किसी दारू ठीक होवे थी? जब उन धोरै दारू ठीक होंदी, ये अस्पताल ये इतने बड़े बड़े रहे, ना कौन बुझ रहे फिर? तो या ही तो बात सै ने, पर मेरी कोई माने जिब ने, मैंने तो घणी ए समझाई। अर इब न्यू देख्या, घर ने सै कोन्या, गेल तै लेगी उसने। तेरी तो कोन मानी फिर, ताऊ और ताऊ की भी कोन मानी के? रे बेटा, ताऊ किसे काम का हो तो क्यां तै यो दिन देखणा पड़ै। तेरा ताऊ तो तन्नै के लागै है, मन्नै बताई कोन्या, वो भी उसका हिमायती बण के खड़्या हो गया। नू बोल्या, बहू जै किमे सही काम करै है ना, तो तू करण ना दिए। यो सही काम सै बताओ, मैं भी देखूं सूं, वही बात है ना, पाणी डटणा तो पुल के तळै ही सै। आओगी ना नू ओट मुंह लेके घर नै, जिब इसनै सुसरे नै, बहू नै, जो ले जाणियां सैं, उन सारयां नै बूझ लूंगी। ए ताई, थारै तो उम्मीद तो थी सा, इब गल्ल या भाभी और होगी। बेटा, बूझे ना बस, नू कह्या करै है, किसे का जाम ज्या है, किसे का आ ज्या है, मेरे तो दोनों काम बण गए। ए ताई देख, वो राममेहर का छोरा ना, वो भी नुए दारू पींदा हांडी जा गलियां में, फिर उसके घर के वो पहुंचे, आड़ै बाबा बतावै एक, ओड़ै ले गए थे और 21,000 रुपये ला आए, फिर भी नहीं छोड़ी। और के उसने एक बस वो छोटी चूटी दी थी उसने, के दी थी, राख सी थी, वो के थी पॉलिथीन में, नू बोले वो दे ही जाइए, और आंदे फिर पीण लग गया। अरे बेटा, इन्हें बातां खातर तो मैं रोऊं सूं, पर कोई मान्नै जिब नै, बेरा ना के कर दे मेरे बेटे का। मैं तो नू सोचूं हूँ कि तो बावळा ना कर ल्यावां या उसनै। बावळा होगा ताई इब तो, वो मेरा मामा का ना, वो नुए पिया करदा, उन नुए ले गए थे। इब लत्ते पाड़दा हांडै है, गलियां में हांडी जा है, और रहतो रहतो तो घरां भी कोन बड़दा, बोळा हो रहा जमा। के बोलण लाग रह्या सै तू? मेरे तो इब तै काळजा बैठा जा सै, निकळ निकळ पड़ै काळजा। एक के तो छोरा सै मेरै, कोई दो चार होवै तो नू देख ले, कोई बात कोन्या रे। ले इसकै किमे हो गया तो उनकै सहारै जिंदगी कट जेगी। पर यो तेरा ताऊ किसे काम का कोन्या, अर मन्नै कही थी पर मानी कोन्या मेरी। ए ताई, इब तो हाथ बातां तै लिकड़ लिया है, इस बात का कोई हल कोनी, लेगी तो लेगी उन्नै। बेटा, सही कहण लाग रह्या सै, इब तो किमे राह घाट मन्नै घालणी पड़ेगी। आज तो वा कोई बात कोन्या, मैं घर नै कोन्या थी, लेगी उसनै, पर आगे तो मैं कोन्या ले जाण दूं उसनै, चाहे मन्नै किमे भी करणा पड़ो। आगे तो कुकर कोन ले जाण दे, एक बार बुला कर मैं बुलाओ जब है, उसे में बोळा कर दे माणस नै। एक बारी में? हाँ। इब तेरा ताऊ बेरा कोन्या कद सी आवै घर नै, मन्नै तो बेरा भी कोन्या कौन सी जगह है, कौन सा ठिकाणा है उनका, जे गेल गेल जाऊं तो। हाँ, उनका के ठिकाणा होवै है, कुआं किते, कुआं कौन सा गाम है, वे तो नुए चलते फिरते आत्मा है, के बेरा किस जगह डट जे ओड़ै उनका डेरा। सही कहण लाग रह्या बेटा, जे मन्नै नू बेरा हुंदा ना, ये नू मौके की ताक में सै, भी कुआं या घर तै निकळ अर कुआं मैं जाऊं, तो मैं घर छोड़ के किते जाऊं आरी कोन्या। है, यो छोरा भी किते गेली कोन जाया करै उसकै, बेरा कोन्या, इसा के घोळ के पिया दिया उसनै, जो उसकै गेली हो लिया वो। फिर ताई, तन्नै बेरा है, तेरै आगै सारी बात बता दी थी, तू घर आए रह, वर तन्नै बेरा ले जाए बिना तो वा मानै कोनी। अरे मन्नै मना कर दिया था नाटगी मैं, साफ सुथरे शब्दां में, पर मन्नै के बेरा था भई ये मन्नै मीठी गोली देकर ये काम करेगी। इब तो ताई। बेटा, जे तन्नै बेरा लागता हो तो बेरा पाड़ नै, कौन सी जगह सै वा, मैं तो उड़ै ही चली जाऊंगी, मेरे छोरे नै ले आऊंगी। मन्नै बेरा तो कोनी, ये स्याणी सपटी कित बैठ्या करै है। वा उसका मीरा का जिक्रा करै थी, बोले मीरा नै बताया सै, उस धोरै जाऊं सूं, वा बताओगी उसका ठिकाणा कित सै। मीरा थी? हाँ। वा तो सारे गाम के नुए लाई दूतरे लाग रहे, थारै भी ला दी के? बेरा कोन्या बेटा, या तो नुई कहवै थी, कोई वो बताया था बाबा बूबा, उसकै धोरै वो देगा। चल सै के चल उस मीरा धोरै चालांगे, उसनै ठिकाणा तो बूझूं कड़ै का सै। ठीक है ताई। नू हाथ पां धर के कोन बैठ्या जा। पाणी तो ऊपर भी घाल के आणा था चिड़ियां खातर, धो के भर के आऊंगी सांझ कालै। गर्मी कितनी पड़न लाग रही, देखो ना, चाले कर दिए राम नै तो। गर्मी तो ठीक के पड़न लाग रही सै, के हो गया माँ? अच्छा, ओड़ै भी कमी रह रही है, वा भी मैं बताऊं के हो गया? बात बताओ जद। मन्नै नू बता, उस छोरे नै तू, जब मन्नै मना कर दिया था, कोनी लेके जाणा, मेरे तै ऊपर का ढोक लेके गई तू उसनै, अर छोड़ दी उसनै दारू। तो माँ छोड़ देगा एकदम के छोड़ा करै है, इब दवाई आराम आराम तै लागेगी। रहण दे, बेरा कोन्या कौन सा के छाणा सेपटा सेवड़ा सै वो, इसे झाड़े लगवा के ल्यावै सै, मेरे छोरे नै पागल करके छोड़ेगी तू। ना माँ, किसी बात करण लाग रही है, मैं के बुरा थोड़ी ना चाहूँ उनका। अरे माँ, पहले तो दिन रात दारू पिया करता थारा बेटा, इब दिन में तो कोनी पींदा माँ, आराम आराम तै छोड़ देगा दारू, दवाई असर करै है माँ। छोड़ण आळा होवै ना, वो एकदम तै छोड़ द्या है। अरे बात तेरे दवाई की, जे इसी दवाई असर कर दी ना, तो रात नै भी पीणी छोड़ द्या रे। माँ, हर एक चीज में टाइम लाग्या करै है। अपणै कोई बीमारी लाग जा तो आप डॉक्टर आगै कितनी बार जा जाके दवाई ल्यावां, एकदम तो आराम कोनी आंदा। भगवान, के कहणा चाहवै सै तू? के मेरे छोरे कै कोई बीमारी लाग रही सै? बीमारी तो भुंडा हाल हो रहा माँ, गलियां में पी पी के पड़ै, लोगां घर नै बड़ै, चोरी करता हांडै, या कम बीमारी है के? बस, सौ बातां की एक बात सै, इब तो तू उसनै लेगी, मेरे तै बगैर पूछे, इब जे घर तै बाहर पाँव भी टेक लिया ना, तो मेरे तै बुरा कोई ना जाणिए, बताऊं तन्नै। माँ, दो बार और जाणा पड़ेगा। अर देख माँ, अच्छा खातर करूँ हूँ मैं। हाँ, वो आच्छी ढाल तेरे बस में होया कोन्या है ना, जो माँ बाप की थोड़ी बहुत मानै है, वो भी क्यों मानण देगी तू? मैं तेरे वर्गी नै अच्छी ढाल जाणू सूं। मैं बस में कोनी करणा चाहती माँ, फिर घर का काम धंधा तो करै थोड़ा बहुत, घर नै कमा के ल्यावै, घर सुथरा चालै, बाबू का गेला काम करै। हाँ, ये तो सिर्फ कहण की बात सै, जो असल तेरे भीतर में चाल रहा है ना, वो मन्नै बेरा है, तेरे भीतरले में के चाल रहा है। के चाल रहा है काला सै तेरे भीतर में। के काला है मेरे भीतर में? आज तक बुरा चाह्या है इस घर का? ए, तू आवाज नीची करके बात कर, नहीं तो उल्टे हाथ की होगी रट्टे की, कि मैं ना कहूँ तो कती सिर पे बैठण लाग रही है। असल में गलती तुम्हारी है ना, बेटी, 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 बेटी कह के सिर पे बिठा ली। जिस ढाल बिठाणा जाणू ना, नीचे पटकणा भी जाणू हूँ। तो माँ, मैं बेटी बण के रहूं हूँ, मैं भी आज तक बहू ना बणी हूँ। तो बस, तो मन्नै मजबूर ना करै कि मैं एक माँ तै सास बण जाऊं। अर जे मैं मेरले पर आगी ना, तो भाजण नै रस्ता भी नहीं पावैगा। तो इब चाहवै के है माँ? मैं या चाहूँ सूं, मेरे छोरे नै किते कोनी लेके जाओगी तू। ना माँ, मैं तो लेके जाऊंगी। दारू छोड़ देगा, इसतै बढ़िया और के बात हो? जिद करै मेरे सामी, दारू छोड़ देगा, नू कर देगा, छोड़ना है तो दिन में छोड़ देगा। जो दिन में ना पियो, उसनै रात में पीणी जरूरी सै के? पर ना, सब अपणे मन की होवै है, उसका मन करै है ना जी, वो पीवै है। माँ, किसके धोरै जाण लाग गे, किसके धोरै बैठण लाग गे, आप कौन पट्टी पढ़ाण लाग गे? मैं तो पहले तो बढ़िया तरीका तै रह्या करते यार। देख, मन्नै भी चाहे दुख और चाहे सुख हो, मेरै मारा पिटा करै वो, फिर भी मैं उस घर में रहूं ना आराम तै। अरे आज तो आपनै हद ए पार कर दी। इस जबान नै डाट ले उड़ै, ना मजबूर करै मन्नै। आई समझ में? अर काम कर ले अपणा, बता दी ना, छोरे तै बाहर नहीं ले जाएगी अर तकड़े। मैं तो अपणा काम ए करूँ हूँ माँ, अर मैं तो एक बार कह ले, चाहे लाख बार कह ले, लेके जाऊंगी। के चाहवै तू बता, हैं? के चाहवै सै? मैं उठा दारू चलाणा चाहूँ माँ, अर मन्नै तो अपणी मर्जी तै छोड़ेगा, तेरे कहण तै कोन्या। तो मन्नै मजबूर ना करै माँ, कितने ऊपर का होके जाऊं मैं, मैं तो लेके जाऊंगी तो जाऊंगी। तू लेके बता, जाके बताइए मन्नै, कुकर लेके जा सै। फिर देखूंगी तन्नै। उस दिन तो मैं घरां कोनी थी। हाँ, तेरा काम दाऊं जाणू सूं, रोकणा मन्नै भी आवै है। मैं तो सोचूं थी कोई बात कोन्या, छोरा दारू पीवै सै, घर में दाऊ सूं ढाल रहण लाग रही है, पर आपां नै तो न्यू सोची घर के चौधर नै आपां ही चलावांगे। मन्नै चौधर कोनी चाहिए माँ। और क्या करण लाग रही है तू? मेरा कहणा कोन्या मानती, सुणती कोनी मेरी, ऊपर तै होके जाण लाग रही। कान खोल के सुण ले, जितना कहूँ उतना ही काम कर लिए। मैं तो सारा ही काम करूँ माँ। अरे एक दिन मैं चली जाऊंगी ना पैर ठा के, जद हाँ, चली जा। हे भगवान, किसे किसे दुख दिखाण लाग रहा है। मन्नै इसा के बुरा कर राख्या है जो तू मेरे गेल इतना बुरा करण लाग रहा है। हाय मंजू, तन्नै और बड़ा काम कर दिया, तन्नै तो म्हारी भी इज्जत राख ली। जै तू उस दिन मेरे गेला चली जावै, तो तेरा हंसता खेलता परिवार उजड़ ज्या अर कती। ना तो ठीक है भाभी, और उस दिन थाम भी नाराज होके चले गए मेरे तै। 2 दिन तो मेरे भाई नै बात भी कोनी करी थी, बेरा मैं कितनी दुखी हुई। और वो तो मन्नै बता, बेरा है। काम तो करने ही पड़ेंगे, दो घरां की इज्जत है मेरे हाथ में। मन्नै घरां तो माँ बापू का प्यार कोनी मिल्या इतना, फिर उरै तो मेरे सासू ससुरे मेरे माँ बाप बराबर हैं। और मेरे ससुरा तो ना भाभी, मेरे बाबू तै भी ज्यादा प्यार देवै मन्नै। ना, बहुत अच्छी तरियां राखै है, सारी चीजां का ध्यान राखैगा। अर पहले तो ना मैं दुखी रहा करती, तो रोटी भी खुआया करता मन्नै, "बेटा तू रोटी खा ले, काम बाद में करिए।" तो नू बता किस तरह छोड़ के चली जाऊं मैं इस घर नै? हे देख, बता, तेरा सुसरा कितना भला माणस है। अर जै उस दिन मैं तन्नै अपणी गेला ले जाऊं, तो यो गाम में के मुंह दिखावै अपणा? नू कह्या करै, दुख देख के सुख मिल्या करै। अर वो एक काम तेरे गेला हो गया, देख, घणे दुख देखे, इतना सुख मिल गया ना। और भाभी, कति राज करूं मैं तो। संडे आला दिन तो मन्नै शॉपिंग करा के ल्यावै है तो। अच्छा। और फिर तो सुथरे तरियां काम लाग रहा है, मौज हो रही भाभी, एक चीज की भी कमी नहीं रहण दे मन्नै तो। फिर तो सही है बेबे, और मौज होणी चाहिए जब बे हम राजी सां, अक भाई छोरी दुखी कोना, जिसकी छोरी दुखी उसका संसार दुखी सै। हाँ, या तो ठीक कहो भाभी, थारे नै भी सुख हो गया भाई, ले छोरी मौज करै है। ए, मैं तन्नै कहूँ कि मैं भी काम करया करती ना घर का, पर जी अड़ै ही रहा करता मेरा, बेरा ना के करती होगी, किते मारै तो ना हो उसकै, कदे पी के पड़्या हो, छोरी दुखी पाती हो। बेरा मन्नै तन्नै घणी चिंता रहा करती, जदे तो घंटा घंटा में फोन करके पूछा करती। हाय। अर तन्नै तेरे तै ज्यादा मेरे भाई नै भी कितनी चिंता रहा करती। देख, मेरी खातर उसनै भी कितना करया है, मेरे तै आड़ै तै ले जाण तै भी तैयार हो गया था। बोला, तू इस कैद में क्यों रहवै, अपणा घर रह जद। देख भाभी, इसे इसे भाई तो सब नै मिलै। या तो सै बेबे, फिकर तेरी पूरी करै सै, मेरे तै भी ऊपर तन्नै मानै सै। अर मैं तन्नै कहूँ सूं, अच्छी बात सै, मानो भाई, भाण नै ना मानैगा तो और किसनै मानैगा? ठीक है भाभी, तू बता, मौसी ठीक सै के? ए, ठीक तो के सै, वो 20 एक दिन पहले तेरी सासू नै फोन करया था मेरे धोरै। हाँ। अर मैं आण कोनी पाई, तैयार भी होगी अर तेरे भाई तै बात भी कर ली, अर आण लागी नै मेरी माँ का फोन आ गया, मेरी माँ का ऑपरेशन होणा था। सासू नै फोन करया था? हाँ, न्यू कहवै थी एक बार आ जाओ, अर सही सै मैं तो ना आण पाई। अच्छा, फिर मौसी का ऑपरेशन हो गया, ठीक ठाक? थामने मेरा जिक्रा भी कोनी करया, बतावै तो मैं मिल आऊं। और कोई ना, मैं तो न्यू कहूँ तू आड़ै रह, अपणा राजी रह। ठीक सै, के करेगी ओड़ै जाके, मैं मिल आई, ठीक सै, गोली दवाई चाल रही सै बेबे इब तो। तो गोली दवाई तो मैं न्यू कहूँ दिन तू राख ले मेरी मौसी नै, ठीक रहेगी। एक तो तू सेवा करे, एक ओड़ै तेरे भाई भाभी तो नौकरी लाग रहे, दोनों सवेरे ही लिकड़ै हैं, मौसी एकली दुखी होवे। दुखी तो होवे सै, वे पोता पोती सै ना, वे कोन टिकण दे उसनै। अर उसका उनके बिना जी ना लागे। सीधी न्यू कहगी, "ए बेबे, मैं ना आती, मेरा मेरे पोता पोती बिना जी कोन लागे।" तो फिर भाभी थाम रह आओ, महीना 20 दिन के में रह जावे ना, मेरा भाई एकला पोह खा लेगा। हाँ। और कहोगे तो मैं चल जाऊंगी दो चार दिन घरां। पागल ना होया करे, ये दिन तो आंदे जांदे रहा करे, फेर कदे मिल आऊंगी, इब मिल आई मैं जा। माँ बैठी है ना तो सब किमे है घर नै, ठीक सै, अर माँ चली गई तो किमे नहीं पाओगा, मैं पहले बताऊं, फिर न्यू कहोगी। ना, या बात तो सही कहो है, माँ बिना के सै घर में, सूना ही रहा करे। हाँ, तो जदे तो सेवा कर माँ की। आए, सेवा करण लाग रही। अर ऊपर तो मेरे भाई भाभी ने छुट्टी ले रखी सै 20 एक दिन की। अच्छा, छुट्टी ले ली के? हाँ। अर जो पीछे सी तो तन्नै कहवै थी उन्नै छुट्टी कोनी मिलण लाग रही, मैं तो जद कहूँ थी। यही भी मिल गई उन्नै छुट्टी। मैं तो भाभी गर्मी ज्यादा पड़ै है ना, गर्मी के कारण छुट्टी गेर दी होगी। हाँ, गर्मी के कारण भी छुट्टी गेर दी। अर फिर न्यू था, घर में थे, बालकां नै संभाल लिया करती। अर फिर बालकां नै कौन संभालेगा, माँ का तो ऑपरेशन हो रहा। हाँ, या तो सही, बहुत फर्क हो जाए। बूढ़ी लुगाई सारा घर नै संभाल रही थी, बता, सवेरे लिकड़्या करते वे तो। सवेरे लिकड़्या करते, टिफिन भी पैक कर करके दिया करती। अच्छा, मौसी इतने हाथ पैर चलने के। हाय, काम तो करे सै। मैं तो न्यू कहा करूँ, "ए माँ, तू मत करया कर काम।" न्यू बोली, "ना जीजी, मैं तो चाहे गेटां तक जा के आऊं, पर जा के आऊंगी जरूर, मेरे हाड़ जम जाए कती बैठे बैठे के।" ना, ठीक कहणा, तो काम करता रहे ना, तो हाथ पैर चलते रहे। या बात तो सही कहा, अर उम्र नै देख के ना काम करना बंद नहीं करना चाहिए, चाहे मांजो एक कासण, चाहे गली तक हांड के आओ, पर हांड के आओ जरूर। ठीक है, और मेरे वर्गी बीमार हो जाए तो दो दिन तक खटली नै पकड़ ले, उठ के कोन चाल्या जा। ना। ये अपना बुढ़ापा होगा, के कमा खा लेंगे यहाँ पे। ना, पहले तो तू सही हो रही है ना, पहले कती और, पहले तो कती न्यू होती, पर बेचारी सी लाग्या करती है। तो भगवान। भाभी, जब दुख कितना था, अब तो ये सुख फूलण लाग रहा है। हाँ। एक तो मेरा पानी भी लाग गया है, थोड़ा पानी पी लो तो भी। हाँ, फिर बढ़िया है ना, मैं तो न्यू कहूँ थोड़ी और मोटी हो जावे। बस, बस भाभी, और मोटी कोनी होना मन्नै। आए, फिर मैं तेरे आगे घणी मोटी लागू ना, फिर आपां दोनों बराबर से हो जाएंगे। ना, तै तो सुथरी लागे भाभी, मन्नै मोटा कोनी होना। काम कितना सै मेरा घर नै आड़ै, ओड़ै तो काम कोनी किमे। या बात तो सही कहे। कै कमरा में तो झाड़ू पोछा करना, रोज सफाई करनी। हाँ, न्यू तो ठीक है, मन्नै कह्यो घी हो रहा है, 5-1 किलो ले जी जांदी, तेरे पे तो डांगर राखे कोन जांदे। लो रिश्तेदार, ये मेरे भी समझ में आ गई। Our new कह्या करै, गलती तो इंसान तै होया करै, अर मन्नै वा गलती कर दी। अर आगे तो मैं या ही शिक्षा दूंगा सारयां नै कि भाई दारू ना पियो। दारू तो इसी चीज सै, बसे बसाए घरां नै भी उजाड़ दे। भाई, नशा तो नाश करण का होया करै है। न्यू मौसा, अच्छी बात सै, अमित कै समझ में आ गई। क्योंकि हर बेरा तड़के भूला, शाम नै घर आ जा ना, तो भूल्या नहीं होता। अरे तेरी बात तो सही सै। अरे या तेरी मौसी नै समझा, या बड़ी हठी मानी सै। एक तो बहू ले जाण लाग रही थी इसनै, जित न्यू कह थी, मेरे बेटे का बेरा ना के करवा देगी, या मोड्या का न्यू करवा देगी, हैं? अरे वो दवाई भी दे था, अर सब एक जिसे ना होया करदे, सब नै एक लाठी नहीं हांक्या करदे। फिर मेरे समझ में आ गई ना इब, इब क्यों छो मारण लाग रहे सो तम? जो मन्नै देखा है, मैं तो उसे पे चालू थी ना, अर जो सुनी है, मन्नै के बेरा है, भाई सौवां में तो कोई एक आधा अच्छा भी होया करे। कानां सुनी अर आंख्यां देखी बात झूठी हो जाया करे। बेरा तो नहीं इस बात का। सही बात। लोग तो घर पड़वाण के काम करया करें, अपना काम तो अपना कर चालेगा। हाँ बेटा, अमित, अमित नहीं, मैं भी तेरी गुनहगार सूं, किते ना किते। कोई अच्छा काम करण चाली थी, ये तो तू धक्के तै ले गई इसनै, मेरी एक भी ना सुनी, तो आज ये ठीक सै। मौसी, गलती तो म्हारे तै भी होंदी होंदी बची सै। हाय, थारे तै के गलती होंदी होंदी बची सै? हाँ मौसी, ठीक है तानिया, गलती तो म्हारे तै भी हो जाती। जो उस दिन हम मंजू ले जावां ना, तो म्हारा मौसा की तो भारी बेइज्जती हो जाए। ये तो मंजू ने बड़ा अच्छा काम करया ना, अभी म्हारा गैल समझदारी का काम लेगी। अरे मैं तन्नै कहूँ भाई, मंजू जिसी बहू हर घर में हो ना, तो घर स्वर्ग बनण में देर कोन्या लागे। अरे भाई, न्यू कहा करें, दुख सुख तो आने जाने चाहिए। जिम्मेदारियां तै ना भाजना नहीं चाहिए, उनका डट के मुकाबला करना चाहिए। सही कहा है भाई बहू। देख, जिंदगी में दुख अर सुख जिंदगी का हिस्सा है, हैं? कदे दुख, कदे सुख। Our new दुखां तै आदमी भाज ले ना, तो जिंदगी कट्या नहीं करती। दुख नै हंस के काटेगा ना, जिंदगी भी कट जाएगी अर दुख भी कट जाएगा। ठीक है मौसा, क्रोध में कोई निर्णय लेना चाहिए। मन्नै तो कह ही दी थी, मंजू तो छो छो चाल म्हारे गैल। ठीक हो गया, दिमाग तै काम लेगी ना भाई। देख, जिसने भी गुस्सा में फैसला लिया है ना आज ताईं, उसका नाश होया है और उसने गलत फैसला लिया है। अच्छा फैसला कोनी ले सकता। गुस्सा, यो गुस्सा है ना, यो बड़ा गंदा हो है, जो 2 मिनट में सब क्याहें का नाश करवा दिया करे भाई। हाँ मौसा, सही कहो। अर जिंदगी में ना कदे हार ए ना माननी चाहिए। अर भाई, थारा कहणा भी अर छो ठाणा भी जायज था किते न किते, क्योंकि अपने बालक ने न्यू दुखी होता देखेगा तो भाई उसका भी दुख तो होएगा भीतर में। अर फिर उस दुख की घड़ी में कोए कहणा ना माने तो फिर और घणा दुख होवे है। पर कोए ना, देख, तन्ने ना तो मंजू ने समझदारी तै काम लिया, अर भाई सुथरी इज्जत राख दी। सारे गाम में न्यू हो रहा है। अक देख ले, बहू ने छोरा सुधार दिया, छोरे की दारू छुटवा दी। ना तेरी मौसी ने तो इतने बखान कर दिए थे, यो तो करे रहा था, तेरी मौसी और पाछे लाग गई थी इसके, मंजू के। बस बाबू, इब क्यों सुनाण लाग रहे हो मन्ने? हो जाया करे गलती, कई बार दिमाग सटक जावे है। एक बात बताऊं, तेरे बाबू तो ना मौका चाहिए सुनाण का। जिब मन्ने कह दी, भाई जो बात थी थारे आगे से सारी, मैं भी मेरी जगह सही थी, गलत कोन्या थी। घणे देखे मन्ने इसे। हाँ, तेरे जगह सही थी। चिंता होया करे बाबू, बैठे की ज्यादा। ठीक सै, इब सौ बातां की एक बात सै, गलती सारयां तै हो ली, सारयां ने अपनी गलती सुधार भी ली। इब सारा किमे ठीक सै ने। म्हारे तो आगी समझ में, इब इनने और बता दे। सारे भाण भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइए। और भाई, ये नशे पते, ये तो घरां के नाश करण के हो हैं, और जरूरी कोनी नशे पते करण लाग जा तो भाई उसने छोड़ के भाज जा, या ये निर्णय लेना तो देखो सही कोनी। उसने सुधारण की कोशिश करनी चाहिए पहले, वो सुधर जाए तो ठीक सै, नहीं फिर भाई वो तो आखिरी होवे ही है। ये बाहर बैठे हुए संयम तै काम ल्यो भाई, बहाना ना बनाओ, घर आला दारू पीवे, छोड़ के चले जा, तलाक का केस करते हैं, कोर्ट कचहरियां मांड है, बसाण वाली अपने दम पर बसा सके भाई। या प्यार में एक इसी ताकत हो है कि वो आदमी ने कितनी बुरी जगह तै भी काढ के ल्या सके है भाई। वो धमकाए तै ना माने तो उसने प्यार तै समझाओ ना, प्यार सबका दिल जीत सके है। प्यार तै बड़ी कोई चीज कोनी भाई। इसी के साथ राम राम। तो भाई वीडियो कर दो शेयर, चैनल कर दो सब्सक्राइब। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर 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 महादेव।